नमस्कार मेरे डुग्गर प्रदेश दे मेरे मित्रो, मेरे दोस्तो और डोगरी प्रेमियो। मित्रो, इक सनेहा कार्यक्रम दे भाग 109 दे विच अज्ज इक बारी फ्ही परतियै तुंदा मता मता स्वागत, मता मता मलाल करदा ऐ पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी। ते मित्रो, अज्ज दे इस 109वें भाग दे विच जिस शख्सियत, जिस हस्ती दे कन्नै अस तुंदी मलाटी करवान लगे आं, ते समाज सेवा दे खेतर दे विच इक बड़ा बड्डा नां, बड़ी प्रसिद्ध हस्ती और टकोह्दी गल्ल करने दे माहिर, ईमानदारी दे कन्नै समाज सेवा दे खेतर दे विच बड़ा बड्डा नां कमाए दा ऐ। साढ़ी अज्ज दी आई दी शख्सियत, आई दी हस्ती ने मैं सारें कोला पैह्ले उंदे कन्नै तुंदा तारुफ करवाई ओड़ां। ते तारुफ दी मैं आखगा कि ओह् मोहताज नहीं ऐ, क्योंकि इन्नी प्रसिद्धि उ'नेंगी हासिल ऐ कि अज्ज बच्चा बच्चा उंदे नां गी जानदा ऐ। लेकिन पेज दे माध्यम दे कन्नै मैं तुसेंगी सनाई देआं कि तुंदे कन्नै अपने जीवन दा संघर्ष, परिश्रम, मेहनत सांझी करने गितै अज्ज पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर आए दे न प्रसिद्ध समाज सेवक सुमीत मंगोत्रा साहब। मंगोत्रा साहब, तुंदा पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर मता मता स्वागत ऐ, मता मता धन्यवाद। बहुत बहुत धन्यवाद। शर्मा साहब, गल्ल कीती जा ते अस मते रोजें थमां, मते रोजें थमां केह् गल्ल करचै कि मते म्हीने थमां दा प्रयासरत हे कि तुंदे कन्नै इक सनेहा कार्यक्रम दे विच गल्ल कत्थ कीती जा और तुंदे बारे च जानेआ जा कि क्या बेहतरीन समाज सेवा तुस इसलै करा करदे ओ, क्या बेहतरीन संघर्ष ऐ तुंदा और किस तरीके दे कन्नै तुस इस सारे कार्य गी करा करदे ओ। ते अज्ज साढ़ा ओह् प्रयास सफल होई गेआ और 109वां भाग तुंदे कन्नै अस करा करने आं। 108 भाग अस पैह्ले डुग्गर प्रदेश दी बक्ख-बक्ख हस्तियें कन्नै करी चुके दे आं। ते सारी गल्ल कत्थ जेह्ड़ी ऐ ओह् मां बोली डोगरी दे बिच होनी ऐ। अगर इजाजत होऐ ते शुरू करचै कार्यक्रम? बिल्कुल। ते लओ जी मेरे दोस्तो, मित्रो, डोगरी प्रेमियो, शुरू ऐ कार्यक्रम इक सनेहा दा भाग 109। पैह्ला सवाल प्रसिद्ध समाज सेवक सुमित मंगोत्रा जी दे कन्नै। मंगोत्रा साहब, पैह्ले सवाल दे विच अस हर आई दी शख्सियत कोला दा जानना चाह्न्ने आं और अपने दर्शकें तक पजाना चाह्न्ने आं कि तुंदा जन्म स्थान, कुस मिट्टी दे उप्पर तुंदा जन्म होया, जित्थै तुसें अपनियां बचपन दियां खेढां खेढियां, और ओह्दे कन्नै गै तुसें पैह्ले सवाल दे विच उ'नें शख्सियतें दा नांऽ असेंगी, साढ़े दर्शकें गी सनाना ऐ, जि'नें तुसेंगी जन्म देइयै डुग्गर प्रदेश दे इस पावन पवित्र प्रदेश दे विच इक बेहतरीन कार्य करने गितै भेजेआ, ओह् न तुंदे माता पिता। ते ओह्दे कन्नै गै पैह्ले सवाल दे विच तुसें उस सैह्योग दा बी जिक्र करना ऐ कि अगर तुसेंगी ओह् सैह्योग नेहा करदे, ऐसी शख्सियत, तुंदे जीवन दा इक ऐसा अंग, तुंदियां धर्म पत्नी, जीवन संगनी, अर्धांगिनी, अगर उंदा सैह्योग तुसेंगी नेहा मिलदा ते अस समझी सकने आं कि शायद एह् समाज सेवा तुंदी अधूरी होनी ही। ते तुसें अपनी धर्म पत्नी, जीवन संगनी दा बी नांऽ जेह्ड़ा ऐ ओह् साढ़े दर्शकें गी सनाना। पैह्ले जन्म स्थान, माता पिता दा नांऽ ते कन्नै अपनी धर्म पत्नी दा नांऽ। संदीप जी, सभनें कोला पैह्ले ते में थुआढ़ा बहुत बहुत शुक्रगुजार ऐ कि जेह्ड़ा तुसें मिगी इक अपने प्रसिद्ध जेह्ड़ा थुआढ़ा एह् यूट्यूब चैनल ऐ, में दिखदे रौंह्दा हा मते समें दा, जि'यां तुसें गलाया कि थुआढ़ा बड़े चिरै दी कोशिश ही कि में इद्धर आं, मेरी अपनी बड़ी मंशा कि में थुआढ़े इत्थै आइयै गै अपनी गल्ल कत्थ रक्खां। क्या बात। जि'यां कि तुसें सारें कोला पैह्ला जेह्ड़ा मिगी सवाल पुच्छेआ ऐ, मेरी जेह्ड़ी जन्मभूमि ऐ, साढ़ी जेह्ड़ी उधमपुर दी पवित्र देवक नगरी ऐ। क्या? देवक नगरी उधमपुर ही मेरा जन्म स्थान होया, वार्ड नंबर 5। साढ़ा जेह्ड़ा म्हल्ले दा नांऽ मशहूर होंदा हा बाड़ेआ म्हल्ला। जी। बाड़ेआ म्हल्ला मेरा जन्म होया हा। और जि'यां कि तुसें पुच्छेआ, मेरे पिता जी जेह्ड़े स्वर्गीय श्री दया प्रकाश मगोत्रा जी, उं'दा नाम हा। मेरी माता जी दा नाम श्रीमती कमलेश मगोत्रा ऐ। इस कोला पैह्ले कि में अपनी धर्म पत्नी दा नांऽ लैं, में तुसेंगी एह् जरूर सनांग कि जि'यां तुसें पुच्छेआ कि उं'दा किन्ना सैह्योग रेहा। अज्ज में जिद्धर बी खड़ोते दा ऐं, चाहे में अपने कारोबार दी गल्ल करां, चाहे में अपनी समाज सेवा दी गल्ल करां, जां समाज सेवा दे कन्नै कन्नै मेरा इक पॉलिटिकल कैरियर बी, पॉलिटिकल लाइन बी ऐ, ओह्दी बी गल्ल करां, मिगी लगदा कि मेरे माता पिता दा आशीर्वाद ते उं'दा सैह्योग शुरू दा लेइयै हून तगर कन्नै रेहा। खास तौर पर मेरी माता जी, जि'नें कदें असेंगी नेईं रोक टोक कीती, "भाई, तुस अच्छे कम्म आस्तै जा दे ओ", आशीर्वाद बी दित्ता और समें बी दित्ता कि तुस अपना कम्म करो, तुसें साढ़ी कोई चिंता नेईं। दूई गल्ल जेह्ड़ी तुसें पुच्छी कि मेरी धर्म पत्नी, ओह् बी साढ़े वार्ड नंबर 5 दियां कौंसलर जित्ती दियां न। क्या बात। ते गल्ल उ'ऐ आई जंदी कि सैह्योग दी जित्थै तगर गल्ल ऐ, माता पिता दा ते होंदा ही होंदा, लेकिन जिसलै ब्याह होई जंदा ते फिर कुतै ना कुतै थोह्ड़ा बहुत साथ जेह्ड़ा ऐ, ओह् धर्म पत्नी दा बी होंदा। बिल्कुल सच्च ऐ। और जित्थें तकर मेरी धर्म पत्नी दा सवाल ऐ, ते जिसलै माता पिता पूरा आशीर्वाद दिंदे, उ'नें निं कदें रोकेआ टोकेआ अच्छे कम्म आस्तै, ते धर्म पत्नी दा ते सवाल निं पैदा होंदा। जी। उं'दा बी मिगी पूरा सैह्योग रेहा बी, और हल्ली बी रौंह्दा। अज्ज थुआढ़े प्रोग्राम च आया ते मेरे माता होरें गी पता, मेरी धर्म पत्नी गी पता, ते उ'नें समां मेरे कोला ज्यादा उ'नें जल्दी ही कि जाओ जल्दी ऐसे प्रोग्राम च अपनी गल्ल कत्थ रक्खो। क्या बात ऐ। मैं चाहगा कि तुसें सनाया कि काउंसलर, उ'नेंगी ते कु'न निं जानदा, जिला उधमपुर दे हैडक्वार्टर दी गल्ल कीती जा जां पूरे जिले दे बिच, लेकिन मैं चाहगा कि तुस उं'दा नांऽ जेह्ड़ा ऐ अपने माध्यम दे कन्नै साढ़े दर्शकें कन्नै जरूर सांझा करो। मेरी धर्म पत्नी हुंदा नांऽ श्रीमती सुलक्षणा खजूरिया ऐ। और जित्थें तकर मैं तुसेंगी सनाया कि ओह् इलैक्टिड काउंसलर बी हैन, और एह् बी इक गल्ल ऐ कि पूरे जिले च जदूं चुनाव होए हे ते सब तों मते सारे वोटें कन्नै मेरी धर्म पत्नी होर जित्तियां हियां। क्या बात। ते ओह्दे च मिगी लग्गा कि मते सारे वोटें कन्नै जित्तने दा कोई आखो कि उं'दा बड़ा जां मेरा बड़ा बड्डा, एह्दे च अगर कुसै दा रोल रेहा मते सारे वोट देने दा, ते ओह् मिगी लगदा कि साढ़े वार्ड दे जेह्ड़े लोक न, जिनें लोकें इन्ने सारे वोट दित्ते, ते मिगी लगदा कि मेरी धर्म पत्नी दे कन्नै कन्नै में बी उ'नें लोकें दा कर्जदार आं, जिनें साढ़े पर इन्ना भरोसा कीता, असें इन्ना प्यार जताया। और मेरी पत्नी दी बी पूरी कोशिश रौंह्दी ऐ कि अपने वार्ड दे लोकें लेई, जिनें इन्ने वोट दित्ते दे, ते उं'दे कम्म लेई ओह् बी 24 घैंटे त्यार रौंह्दी ऐ। क्या बात ऐ। और मंगोत्रा साहब, मैं आखगा कि एह् ते असें दिक्खे दा ऐ कि मंगोत्रा साहब टकोह्दी गल्ल करने दे माहिर न। मैं बड़े बारी मते सारे जेह्ड़े साढ़े मीडिया चैनल न, उं'दे माध्यम दे कन्नै जिसलै बी तुं'दी कोई बाइट सुनना ना, तुं'दा कोई इंटरव्यू जां तुं'दा कोई संबोधन सुनना, ते बड़ा इ'यां दिलै गी लगदा ऐ, बड़ा मजा औंदा ऐ तुं'दी गल्ल कत्थ सुनियै कि टकोह्दी गल्ल कीती जंदी ऐ और ईमानदारी दे कन्नै समाज सेवा दे खेतर दे बिच तुस इक बेहतरीन कम्म करा करदे ओ। और तुसें सनाया ऐ कि तुं'दा जन्म जेह्ड़ा ऐ उधमपुर, साढ़ी देवक नगरी, पावन नगरी दे बिच, बाड़िया म्हल्ले दे बिच होआ, वार्ड नंबर 5 दे बिच। और पिता जी दे बारे जिसलै तुसें सनाया, थोह्ड़ा जेहा दिलै गी दुख लग्गेआ, धक्का बी लग्गेआ कि इसलै तुं'दे पिता जी जेह्ड़े न, ओह् इस दुनिया दे बिच नेईं हैन, ओह् उस परम पिता परमेश्वर दे चरणें दे बिच लीन होई चुके दे न। सारें कोला पैह्ले जेह्ड़ा साढ़ा पेज दा फर्ज बनदा ऐ कि अस इक अरदास दे माध्यम दे कन्नै उं'दी आत्मा दी शांति दे लेई परमात्मा दे अग्गें प्रार्थना करचै। ते अस उस परम पिता परमेश्वर दे अग्गें प्रार्थना करने आं कि तुं'दे पिता जी स्वर्गीय श्री दया प्रकाश जी दी आत्मा गी परमात्मा जेह्ड़ी ऐ शांति प्रदान करै और हमेशा अपने चरणें दे बिच स्थान देऐ। और निरंतर तुं'दे पिता जी दा आशीर्वाद जेह्ड़ा ऐ ना, ओह् परमात्मा दे आशीर्वाद आह्ला लेखा तुं'दे पर बने दा र'वै। और जो तुस कार्य उं'दे आशीर्वाद दे कन्नै करा करदे ओ समाज सेवा दे खेतर दे बिच, ओह् निरंतर करदे र'वो। ते ओह्दे कन्नै गै तुं'दियां माता जी श्रीमती कमलेश मंगोत्रा जी, अगर ओह् साढ़ा एह् कार्यक्रम, इसलै टकोह्दा कार्यक्रम दिक्खा करदियां न, ते सारें कोला पैह्ले ते में उ'नेंगी नमस्कार, प्रणाम, चरण वंदना करना और पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर उं'दा मता मता स्वागत, मता मता सत्कार करना और उ'नेंगी मुबारक बी दिन्ना कि तुं'दे सुपुत्र ने अज्ज समाज सेवा गी इक बेहतर आयाम दित्ते दा ऐ। इक केई किस्म दे तरीके जेह्ड़े न समाज सेवा दे खेतर दे बिच आंदे, जेह्दे कन्नै लोकें तक पुज्जियै लोकें दियां दुख तकलीफां जेह्ड़ियां न उ'नेंगी दूर करने दा इक बीड़ा चुक्के दा ऐ। एह्दा तुसेंगी पूरा श्रेय जंदा ऐ, क्योंकि तुसें अपने सुपुत्र दे अंदर इक बेहतरीन संस्कार पाए दे न। एह्दे लेई अस तुं'दे मता मते धन्नवादी आं। ते ओह्दे कन्नै गै साढ़े लेई बी इक बड़ा मान दा सबब ऐ कि तुं'दियां धर्म पत्नी साढ़े उधमपुर जिले दियां काउंसलर न, वार्ड नंबर 5 थमां दा। ते अस इक ते उं'दा एह्दे लेई मता मता जेह्ड़ा ऐ स्वागत बी करने आं और धन्नवाद बी करने आं। धन्नवाद जेह्ड़ा करने आं, ओह् करने आं अस कि तुसें अपने पतिदेव सुमित मंगोत्रा जी दा जेह्ड़ा सैह्योग करा करदियां ओ, उस्सै दी बदौलत अज्ज पूरे जिला उधमपुर दे बिच इं'दा नांऽ प्रसिद्ध ऐ। और तुं'दा बी नांऽ अज्ज जेह्ड़ा ऐ तुं'दे कार्य दे राहें बड़ा प्रसिद्ध ऐ। और अस चाहगे कि इक दिन तुं'दा बी जीवन दा संघर्ष, परिश्रम, मेहनत जेह्ड़ी ऐ, अस इक सनेहा कार्यक्रम दे राहें पूरे दर्शकें तक पजाचै। ते अस पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर वार्ड नंबर 5 दियां, उधमपुर दियां काउंसलर सुलक्षणा खजूरिया जी दा मता मता स्वागत, मता मता सत्कार करने आं। मंगोत्रा साहब, एह् ते होई गल्ल पैह्ला तुं'दा जेह्ड़ा संघर्ष ते तुं'दे बचपन दे बिच, तुं'दे जन्म थमां दा, तुं'दे माता पिता दा, तुं'दी पत्नी दा असेंगी पता लग्गेआ, साढ़े दर्शकें गी पता लग्गेआ। मंगोत्रा साहब, गल्ल आई जंदी ऐ कि तुं'दी जेह्ड़ी समाज सेवा ऐ ना, में पैह्ले गै आखेआ कि टकोह्दी गल्ल तुस करदे ओ, ईमानदारी दे कन्नै समाज सेवा करदे ओ, इक संस्कारें दा बड़ा बड्डा प्रभाव ऐ ओह्दे उप्पर। तुं'दा लैह्जा जेह्ड़ा ऐ गल्ल करने दा बड़ा गै पसंद ऐ साढ़े हर इक दर्शक गी। एह्दे पिच्छे तुं'दा इक शिक्षा दा बड़ा बड्डा, में आखी सकना कि इक हत्थ ऐ। अस चाहगे कि साढ़े दर्शकें गी सनाओ कि तुसें पैह्ली क्लास दे बिच कुस स्कूलै दे बिच दाखला लेआ, जित्थुआं दा तुंदी पैह्ली क्लास दी पढ़ाई शुरू होई और निरंतर पढ़ा-पढ़ा करियै तुसें कुत्थै तक्कर दा और कुत्थुआं-कुत्थुआं दा शिक्षा हासिल कीती? संदीप जी, मेरी जेह्ड़ी पढ़ाई दी शुरुआत होई ही साढ़े उधमपुर दे, अज्ज बी काफी अच्छा स्कूल ऐ ओह्, विवेक निकेतन। जी। विवेक निकेतन हाई स्कूल। 10मीं धोड़ी में विवेक निकेतन स्कूल धोड़ी पढ़ेआ। जी। ओह्दे बाद मेरी 11मीं ते 12मीं जेह्ड़ी, ओह् साढ़े उधमपुर दा जेह्ड़ा बॉयज़ हाई सकैंडरी स्कूल ऐ, जी। उत्थूं कीती। ओह्दे बाद जेह्ड़ा साढ़ा बॉयज़ डिग्री कालेज ऐ, में बॉयज़ डिग्री कालेज ग्रेजुएशन करने आस्तै दाखला लेआ, लेकिन मिगी याद ऐ कि 98 च मेरा कोई एक्सीडेंट होआ ते ओह्दे कारण मेरे सैकंड ईयर दे पेपर निं में देई सकेआ। फिर में प्राइवेट पेपर देइयै डिग्री कालेज तो ही में अपनी ग्रेजुएशन कंप्लीट कीती। क्या बात है। मंगोत्रा साहब, विवेक निकेतन और विवेक निकेतन थमां दा गल्ल कीती जा बॉयज़ हाई सकैंडरी दी, जी। और कालेज दे बिच तुसें सनाया कि कोई ऐसी दुर्घटनाग्रस्त होने दे बाद तुसें पढ़ाई गी बिच थोह्ड़ा जेहा जेह्ड़ा ऐ ओह् विराम देइयै फ्ही बी अपनी जेह्ड़ी ग्रेजुएशन जेह्ड़ी ऐ उसी कंप्लीट कीता और इक बेहतरीन शिक्षा हासिल कीती। लेकिन एह्दे बिच तुंदे जेह्ड़े विद्यालय न और तुंदे इस संघर्ष दे पिच्छे उंदा बड़ा बड्डा, में आखगा कि, योगदान ऐ। बिल्कुल। क्योंकि विद्यालय और शिक्षकें दा गै योगदान होंदा ऐ जेह्ड़ा कि इंसान गी अग्गें सफलता दिलांदा ऐ। और बेहतरीन तुंदा संघर्ष ऐ। मंगोत्रा साहब, शिक्षा दे खेतर दे बाद समाज सेवा दे खेतर दे विच तुस निकले। जी। अज्ज उधमपुर दे विच केईं कार्य तुंदे राहें कीते गे, असें दिक्खे, और लोक हित दे विच कीते दे कार्य जेह्ड़े न अज्ज तुंदे बोलदे न। मते सारे लोक अस दिक्खने आं कि उंदी जुबान दे बिच्चा दा नांऽ निकलदा ऐ कि सुमित मंगोत्रा हुंदे तक्कर साढ़ी अगर तकलीफ पुज्जै ते ओह्दा निपटारा होई सकदा। क्या एह् समाज सेवा दा शौक तुसेंगी बचपन थमां गै हा, जां जिसलै तुस परिपूर्ण होई गे, इक में आखगा कि अपने कारोबार दे बिच बी तुस संपन्न होई गे कि हून में समाज सेवा आह्ले पासै गी रुख करना ऐ? जरूर साढ़े दर्शकें गी सनाओ, क्या बचपन दा शौक हा जां जवानी च बिच एह् शौक? बड़ा गै, में आखना, इक बड़ा बधिया प्रश्न तुसें मिगी पुच्छेआ। जित्थै तक्कर समाज सेवा दी गल्ल ऐ, में तुसेंगी सनां कि समाज सेवा इक होंदी कि नेईं, में पैह्ले अपना बपार करना जां में नौकरी करनी ते ओह्दे बाद समाज सेवा शुरू करनी, ऐसा निं होंदा। मिगी लगदा कि समाज सेवा एह् कोई बचपन तों ही इक शौक होंदा, उप्पर आह्ले दी कोई इक किरपा होंदी कि दिलै च इक आवाज आंदी कि में लोकें दे कम्म आना ऐ। जी। तुसें मिगी पुच्छेआ ते में तुसेंगी सनां कि छोटी जेही मिगी याद ऐ कि मेरे ख्याल च में अठमीं जां नौमीं पढ़दा हा। अमरनाथ, साढ़ी जेह्ड़ी श्री पवित्र अमरनाथ यात्रा जेह्ड़ी जंदी ना, जी। यात्रा हून ते नैशनल हाईवे बनी दा, अदूं यात्रा जंदी ते उधमपुर साढ़े अदूं बड़ी बारिश होई, रस्ते रुकी गे। 3 दिन यात्रा उधमपुर रुकी। जिन्ने बी अदूं इन्ने बैंकट हाल निं होंदे हे। जी, बिल्कुल। सरकारी स्कूल होई गे, जेह्ड़ा इक दो कोई पैलेस हा, जंज घर हा, इद्धर यात्रा रकाई ते मिगी अच्छे तरीके कन्नै याद ऐ कि में अपने कोई चार पंज दोस्त जेह्ड़े मेरे साथी हे, जिंदे कन्नै गुल्ली डंडा ते बांटे खेलदे हे उस टाइम, ते इ'यै किश हा। जी। उं'दे कन्नै असें सलाह् बनाई कि की ना अस, पैसे ते निं होंदे हे, लेकिन असें दिक्खेआ कि कुछ लोक जेह्ड़े साढ़े शैह्र दे लोक हे, ओह् आखन लगे कि असें लंगर लाना, चाह् पलानी लोकें गी। उ'नें कुतै इक चौक दे बिच लंगर दे कन्नै चाह् दा इंतजाम कीता। असें पंजें साथियें सलाह् कीती कि असें कोई कैंपर लैने आं, जेह्ड़े कुतै जंज घर जां स्कूलें च न। असें बरदी, बरखे दी छत्तरियां लेदियां ते असें कैंपर चुक्कियै ते प्लास्टिक दे गलास पकड़ियै असें उत्थै स्कूलें च जाइयै ते जंज घर जाइयै उ'नें लोकें गी चाह् पलाई। जेह्ड़े नेईं आई सकदे, असें रुट्टी पैक कराइयै उ'नें रुट्टियां खलाइयां। में एह् गल्ल तां सनाना कि एह् बी इक समाज सेवा ही। बिल्कुल सच्च ऐ। दिलै च इक जज्बा आया कि नेईं, अस क्यों निं करचै। और तुसें यकीन निं मन्नना, एह् कार्य करने दे बाद इक जेह्ड़ी सैटिस्फैक्शन असें अदूं मिली ना कि नेईं, असें बड़ा इक बेहतरीन, बधिया कम्म करियै आए। और रातीं असें अगर 12 बजे बी घर आए ते घरै आह्लें बी शाबाशी दित्ती कि बड़ा अच्छा कम्म करियै आए। उद्धरा गै साढ़ा हौसला बधदा गेआ कि कुसै जरूरतमंद बंदे दी मदद करने आस्तै असें म्हेशा अग्गें रौह्ना चाहिदा। साढ़े बजुर्ग बी आखदे हे कि नेक नीयत ते ईमानदारी कन्नै अगर तुस कोई कार्य करने गी चलो, चाहे कुसै दी मदद करने गी निकलो, ते मिगी लगदा कि उप्परे आह्ला बी साथ दिंदा, ओह् कार्य जरूर संपन्न होंदा। क्या बात है। और मंगोत्रा साहब, मैं आखगा कि हैरानगी होंदी ऐ कि अठमीं पढ़दा विद्यार्थी, इक बच्चा, और तुसें बचपन दी गल्ल गै सनाई ओड़ी कि अमरनाथ, श्री अमरनाथ जी दी यात्रा चला करदी ही और यात्रुएं दे लेई तुसें इक मकसद चुनी लैता कि हां भाई, कि उंदी सेवा करनी ऐ। और सेवा भाव जेह्ड़ा बचपन थमां गै, और मैं सारे साढ़े युवा पीढ़ी दे मते सारे साढ़े दर्शक इसलै इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न, मैं उ'नेंगी आखना चाहगा कि अज्ज दा कार्यक्रम इक प्रेरणा स्रोत ऐ तुंदे लेई। इक ऐसे युवा समाज सेवक दे कन्नै तुं'दा साक्षात्कार होआ करदा ऐ कि जि'नें बचपन थमां दा लेइयै अज्ज तक दे अपने जीवन दे बिच ऐसी समाज सेवा कीती दी ऐ कि लोकहित दे बिच अज्ज उं'दा जीवन पूरे तरीके दे कन्नै समर्पित ऐ, पूरे तरीके दे कन्नै कार्यरत ऐ। जी। एह्दे च में इक गल्ल होर जोड़ङ, समाज सेवा दी गल्ल गै चली ते फिर मिगी हून तुसें गल्ल जिसलै आखी ते मिगी उ'ऐ याद आंदे जा दियां गल्लां। जी। एह्दे बाद में तुसेंगी सनां कि में सिविल डिफेंस दी ट्रेनिंग बी कीती ही। सिविल डिफेंस दी ट्रेनिंग जदूं असें कीती, मिगी याद ऐ, मिगी लगदा कि 11वीं च, 10वीं 11वीं दी गल्ल ऐ। असें ट्रेनिंग कीती ते उस दौरान केह् होआ, ट्रेनिंग करियै बड़ा शौक, ते ट्रेनिंग दा इक शौक ही, ट्रेनिंग करने गी जाना, ते अदूं असेंगी 80-80 रपेऽ बी थ्होए। जी। ते पैसे घरा इन्ना खर्चा थ्होंदा निं हा, ते असें केईं जागत त्यार कीते, में चलो भाई, 80-80 रपेऽ बी थ्होने, कन्नै कन्नै ट्रेनिंग होई जानी, जी। सर्टिफिकेट बी मिलना। ट्रेनिंग दे बाद असेंगी याद ऐ, उस दौरान केह् होआ कि साढ़ी ट्रेनिंग खत्म होने दे कोई म्हीने बाद उधमपुर च लगातार कोई पंज छे चोरियां होइयां। साढ़ी सिविल डिफेंस आह्ले मीटिंग लेई, उ'नें आखेआ भी पुलिस कन्नै सिविल डिफेंस दे जि'नें ट्रेनिंग कीती दी, राती नाइट ड्यूटी कु'न देग पुलिस आह्ले कन्नै? दो पुलिस आह्ले होङन ते पंज बंदे थुआढ़े सिविल डिफेंस दे। मिगी याद ऐ कि बारियां लगदियां हियां। जी। असें समझो कि अपने म्हल्ले दा लेइयै सलाथी चौक तगर सीटियां पकड़नियां ते असें पूरी चौकीदारी करनी सवेरे 5 बजे तगर। क्या बात है। कि लोकें गी अवेयर करना, कोई चोर चकार निं आई जाए। मतलब इक, एह् बी इक भावना ही। ओह् आखन जेह्ड़े आई सकदे, सारें कोला पैह्लें में अपना नांऽ लखाया कि में पूरी रात जागने गी त्यार आं। क्या बात। ओह्दे बाद फिर लगातार में गल्ल करां, होर बड़े, में तुसें सद्दल ग्रां दी, तुसें याद होना, 2014 च मेरे ख्याल च, जी, त्रासदी, त्रासदी जेह्ड़ी। बहुत बड्डी त्रासदी होई ही। सितंबर 2014 च, जी, मिगी लगदा कि 100 कोला ज्यादा घर तबाह होई गे हे। बिल्कुल सच्चा जी। अदूं बी असें इक कोशिश कीती कि असें कोई दो तिन्न दोस्त बैठे, में आखेआ, "भाई, असें थोह्ड़ा बहुत, असें सोचे दा ऐ कि 40-50 बैग जेह्ड़े असें आटे दे जाइयै उद्धर बंडने न, जिन्ने साढ़े कोला होई सकदा।" जी। मिगी अच्छे तरीके याद ऐ कि में इक प्रैस कांफ्रेंस करियै खाली अपील कीती, "भई, साढ़ा परसों असें निकलना ऐ, जो कोई लोक यथाशक्ति देना चांह्दे न, जेह्ड़े उत्थै नेईं पुज्जी सकदे, जी। ते साढ़े कन्नै संपर्क करन, अस उं'दी तरफा बी समान देई देगे।" मिगी अच्छे तरीके याद ऐ कि में शामीं प्रैस कांफ्रेंस कीती ते दूए दिन बडलै सारें कोला पैह्ले सीईओ ऑफिस दे कुछ बंदे आए, जिं'दे में नांऽ जरूर लैंग। उं'दी इक अपना प्राइवेट स्कूल बी ऐ, ओह् ते उं'दे कन्नै साढ़े जेह्ड़े परशुराम युवा दल दे सुदेश भारती होर। क्या बात है, क्या बात है। बिल्कुल, में याद ऐ कि सुदेश भारती होर, उं'दी पूरी टीम आई, और में सोची निं सकदा हा, पूरा आटो भरे दे समान दा, जेह्दे राशन, माचिसां, मोमबत्तियां, दुद्ध दे पैकेट, बिस्किट दे पैकेट, और इन्ना हौसला बधेआ जिसलै उ'नें दित्ता। उसी दिक्खियै साढ़े होर साथी सारे, और असें, मिगी लगदा कि कम से कम चार असें जेह्ड़ियां न, 207 भरियै लेतियां असें उद्धर, उ'नें राशन बंडाने बिच कुसै कंबल बी दित्ते। आखने दा मतलब कि समाज सेवा इक अस जरिया बनने, लेकिन एह् बी जेह्ड़े लोक साढ़े कन्नै जेह्ड़े जुड़दे, जेह्ड़े अग्गें निं आई सकदे किसी कारण, लेकिन जेह्ड़ी सेवा भाव अपनी दिंदे न, ओह् बी समाज सेवक ही ऐ। ते ओह्दे बाद मिगी लगदा कि कोई केई सारी, मिगी लगदा कि कोई में अपनी उपलब्धियां निं गिनाना, लेकिन में जरूर आखङ कि हर कुसै ने समाज सेवा लेई अग्गें आना चाहिदा। समाज सेवा दी गल्ल अगर, मिगी लगदा कि एह्दे कन्नै गै में थुआढ़े अज्ज एह् जरूर आखना चाह्ङ कि समाज सेवा खाली एह् निं ऐ कि अस लोकें दे कम्म आचै। इक बड़ी छोटी जेही गल्ल ऐ, में बड़े साथियें गी सनाना एह् गल्ल। साढ़े उद्धर, शायद तुसें बी कुतै इद्धर दिक्खे दा होऐ बजार, साढ़े उधमपुर इक बजुर्ग माता होर आंदियां न, मिगी लगदा कि कोई ओह् 75-80 साल दी उम्र होनी उं'दी। जी। ओह् जेह्ड़े हत्थ कन्नै ओह् होंदे ना बिन्ने, जी, बिल्कुल। ओह् बिन्ने बनाइयै आंदियां। और पता निं किन्ने बारी आंदी होनी ऐ, लेकिन मेरी मलाटी उं'दे कन्नै जरूर कोई पंज छे बारी होई दी। उ'नें बेचारियें तिन्न चार बिन्ने चुक्के दे होने ते उ'नें आखना, "जी, में 250 रपेऽ दा बेचा नी, 200 रपेऽ दा लेई लैओ।" जी। ते में दिक्खेआ केई बारी गर्मी, इक बारी में कचैरी बैठे दा हा ते बेचारे सारे फिरा दियां हियां, कोई निं लै दा, क्योंकि बिन्ने अजकल शैह्रें रवाज मुक्की दा। जी। नेईं कोई बिन्ने खरीददा। और समाज सेवा दी में गल्ल सनां भी, एह् बी इक किस्म दी समाज सेवा ही ऐ। में दिक्खेआ कि एह् 600-700 रपेऽ दे बिन्ने, साढ़े चार दोस्त आई, हून अस समोसे पकौड़े नोआगे, 1000 रपेआ खर्ची ओड़ना। बिल्कुल सच्चाई। में उ'नें माता होरें गी पुच्छेआ, "माता जी, किन्ने पैसे लैने?" "250 दा बेचा नी, 200 देई ओड़े।" "किन्ने लैने तुसें?" में आखेआ, "सारे देई ओड़ो।" क्या बात। और अज्ज बी बिन्ने केइयें में बंडे, हल्ली मिगी लगदा मेरे घर चार पंज बिन्ने इ'यां स्टोर च पेदे। क्या बात। लेकिन मिगी लगदा कि मेरे उस बिन्ने खरीदने कन्नै ओह् जेह्ड़ी बजुर्ग माता होर हियां, उं'दे आस्तै कोई ओह् ध्यार आस्तै घट्ट निं हा। उ'नें पूरा दिन फिरियै दो त्रै बिन्ने बेचियै 600 रपेऽ कमाना, में सारा लेई लैता, में, "माता जी, मिगी सारे देई ओड़ो।" एह् में गल्ल तां आखा ना कि कदें ऐसे लोक असें लब्भी जान, कोई बिन्ने बेचा दे, कोई बेचारे दातन बेचा दे, 20 रपेऽ दा मुट्ठू खरीदी लैओ। जी, सच्ची। पूरा दिन फिरा दे होंदे कि शामीं मात्र रपेआ 200 बनै। असें लोकें गी चाहिदा भी ऐसे लोक अगर जिं'दे कोल पैसे हैन, अगर पैसे हैन, असें उं'दे कोला खरीदी लैना चाहिदा। मिगी लगदा कि एह् बी इक कोई समाज सेवा कोला घट्ट नेईं ऐ। क्या बात है। और बड़ा बड्डा सनेहा जेह्ड़ा ऐ, में आखगा कि पैह्ले गै में, पैह्ले जेल्लै तुं'दे कन्नै इं'दा तारुफ करवाया ते उस्सै बेल्लै में इक गल्ल आखी कि टकोह्दी गल्ल और ईमानदारी दे कन्नै समाज सेवा दा जज्बा इक बेहतरीन जेह्ड़ा ऐ सुमित मंगोत्रा हुंदे बिच ऐ। और बेहतर तरीके दे कन्नै उ'नें सनाया कि किस तरीके दे कन्नै सदल ग्रां दे बिच बड़ी बड्डी त्रासदी होई सी। में गल्ल करगा कि एह् सिर्फ और सिर्फ साढ़े उधमपुर तक गै सीमित नहीं ही, पूरा भारत वर्ष दहली गेआ उस गल्ल सर, पूरे देश दा हर कोने दा लोक इद्धर आए। क्या बात है। और ओह्दे बिच तुसें नांऽ लैता ऐ सुदेश भारती जी दा, जेह्ड़े कि परशुराम युवा दल दे इक, में आखगा कि बड़े गै कर्मठ कार्यकर्ता न। कर्मठ कार्यकर्ता। और हर, सिर्फ इक पर्व गल्ला गै नहीं, में आखगा कि समाज दे बिच मते सारे समाजिक कार्य दे बिच ओह् जेह्ड़ी ऐ शमूलियत करदे न। और में आखगा कि पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर बी अज्ज अस उं'दा मता मता स्वागत, मता मता सत्कार करने आं कि क्या बेहतर तरीके दे कन्नै सुमित मंगोत्रा जी ने सनाया ऐ कि उ'नें पूरे तरीके दे कन्नै सैह्योग करियै सद्दल दे बिच जेह्ड़ी ऐ राहत राशि पजाने दे बिच अपना सैह्योग कीता और इक बेहतर टीम दा गठन जेह्ड़ा ऐ ओह् सुमित मंगोत्रा होरें और सारे साथियें कीता इक बेहतर। और सुमित जी, जेह्ड़ी गल्ल तुसें कीती ऐ कि इक लेडीज, एह् इक लेडीज तक सीमित नहीं ऐ, इक महिला तक सीमित नहीं ऐ, एह् गल्ल जेह्ड़ी ऐ समाज दे हर वर्ग गी समझनी पौनी ऐ। तुसें बिन्ने दी गल्ल कीती और बिन्ने दे उप्पर गै आधारित में सवाल करी ओड़ां कि तुसें बिन्ने गै नहीं खरीदे, उस इक महिला दा सैह्योग नहीं कीता, तुसें संस्कृति गी भी बचाया। जी, ठीक है। अज्ज गल्ल कीती जा ते एह् संस्कृति दा पार्ट न साढ़े डुग्गर संस्कृति, जेह्ड़ी कि अज्ज विलुप्त होआ करदी ऐ। ठीक है। अज्ज विलुप्त होआ करदी ऐ। एह् बिन्ने, खोखड़ियां, कांडू, नहीं लभदे। साढ़ियां परानियां माता भैनां, जेह्ड़ियां साढ़ियां बजुर्ग माता हियां, तुस दिखदे होगे, पराने समें गी चेता करो, हां। ते उ'नें हत्थें च कांडू लैते दे होंदे हे। होंदे, छाबड़ियां होंदियां। छाबड़ियां होंदियां, ओह् देवक, जेह्ड़े कोई पर्व होंदे हे, स्नान करने गित्तै जाना, ओह् अज्ज खत्म होई गे, विलुप्त होई गे ओह् चीजां। नमीं जनरेशन गी पता ही नहीं है। अज्ज अगर तुसें ओह् बिन्ने खरीदियै ते जि'नेंगी दित्ते न, इक ते तुसें संस्कृति गी जेह्ड़ा ऐ उसी जिंदा रक्खने दे बिच इक बड़ा बड्डा सैह्योग कीता, और इक इंसान दी आजीविका जेह्ड़ी ऐ उसी तुसें इक मजबूती दित्ती। क्या बेहतर, एह्दे लेई ते अस गर्व मसूस करा करने आं कि इक सनेहा बी गेआ कि कोई बी कमजोर अगर तुसें गी लभदा ऐ, अस दिक्खने आं, साढ़ी जरूरत दे मताबक ओह् चीज नेईं बी होवै, लेकिन ओह्दा सैह्योग करना साढ़ा इक परम कर्तव्य बनदा ऐ। ऐसा सनेहा सुमित जी ने दित्ता ऐ। सुमित जी, अस सारे दर्शकें तक्कर दा ऐसे सनेह पजाने दे बिच अज्ज सार्थक होआ करने आं, एह्दे लेई अस तुं'दे मते मते धन्नवादी आं। सुमित जी, अज्ज बी तुस इक बिजी शेड्यूल दे बिच हे। तुसें बड्डे पैह्रे थमां दा गै असेंगी आखेआ कि अज्ज मेरे प्रोग्राम जेह्ड़े न लग्गे दे न, में कूह नाला जाना ऐ, बक्ख-बक्ख थाह्रें दे उप्पर जाना ऐ, और तुस ओह् सारा कार्यक्रम जेह्ड़ा ऐ उसी करियै और लोकें दे बिच संपर्क साधियै इसलै साढ़े इस लाइव कार्यक्रम दे इक, में आखगा कि साक्षात करने दे इसलै भागी होए दे ओ, लोकें दे कन्नै टकोह्दी गल्ल करा करदे ओ। अस समझना चाह्न्ने आं कि इक समाज सेवक दा जीवन जेह्ड़ा ऐ, बड़ा मुश्कल जीवन होंदा ऐ। ओह् किस तरीके कन्नै मुश्कल होंदा ऐ कि समाज सेवा दे बिच दिन रात नहीं दिक्खेआ जंदा। जी। लेकिन अपने परिवार गी चलाने गितै इंसान गी कोई ना कोई कम्म जेह्ड़ा ऐ, ओह् जरूर करना पौंदा। अपनी आजीविका, अपना परिवार दा पालन पोषण करने गितै कोई ना कोई कारोबार जेह्ड़ा ऐ, जरूर करना पौंदा ऐ। अस सिर्फ समाज सेवा दे बिच गै लग्गे दे रौह्चै, दिन रात लोक हित दे बिच गै कार्यरत रौह्चै, ते अपना परिवार जेह्ड़ा ऐ, ओह् नेईं अस अच्छे तरीके दे कन्नै ओह्दा पालन पोषण करी सकने। किस कार्य दे कन्नै तुस इसलै जुड़े दे ओ, जेह्दे कन्नै तुस अपने परिवार दा पालन पोषण करा करदे ओ? दिक्खो संदीप जी, मेरा जित्थै तगर कारोबार दी गल्ल ऐ, कोई बड़े बड्डे कारोबार साढ़े नेईं हैन। जी। लेकिन जेह्ड़ा कारोबार ऐ, साढ़े बजुर्गें दी जगह ही, अज्ज बी बजुर्गें दी जगह ऐ। उद्धर साढ़े बजुर्गें दी बदौलत गै, बजुर्गें दे आशीर्वाद कन्नै जेह्ड़ी उ'नें उद्धर असेंगी इक बनाइयै दित्ते दा थड़ा, मेरा उद्धर इक छोटा जेहा रेस्टोरेंट ऐ, हॉट एंड चिल्ली दे नाम कन्नै, काफी लोक जानदे न उधमपुर। जी, बिल्कुल। ते मेरा रेस्टोरेंट दा कम्म ऐ, ते ओह्दे कन्नै में कोई चार छे कमरे बी बनाए दे न उप्पर। ते बस ज्यादा किश नहीं, बस इस्सै कम्म कन्नै मेरा अपना, मिगी लगदा कि इज्जत मान मिले दा ऐ और काफी बरकत ऐ, उप्पर आह्ले दी मेहरबानी ऐ, भगवान दी कृपा ऐ कि कारोबार च अस बड़े सैटिस्फाई न और उस्सै कारोबार कन्नै मेरे घर परिवार बी चला दा, मेरे सारा कुछ चला दा। और कारोबार दे कन्नै कन्नै में जेह्ड़ी समाज सेवा आस्तै अपना टाइम कड्ढा ना में, में तुसेंगी पैह्लें बी सनाया, में हून बी आखङ कि समाज सेवा करना, जि'यां तुसें बड़ा अच्छा आखेआ कि अस समाज सेवा करदे रौह्चै ते जागत घर फाके होन, जी, बिल्कुल। ते मिगी लगदा कि परमेश्वर बी माफ नहीं करदा। समाज सेवा दे कन्नै कन्नै जिसलै अस घ्रिस्ती जीवन च आई गे, असें समाज सेवा दे कन्नै कन्नै साढ़ा एह् बी दायित्व बनदा कि अस अपने माता पिता, धर्म पत्नी, बच्चें दा पालन पोशन कि'यां करना, ओह् बी जिम्मेवारी साढ़ी बनदी। इ'यै ते में आखना, जेह्ड़ी तुसें आखेआ कि बड़ी स्ट्रगल, स्ट्रगल कुछ निं ऐ, असें सब कुछ दिक्खना, अपना घर परिवार बी दिक्खना और उं'दी साइड ज्यादा ध्यान रक्खना कि जि'नें लोकें गी साढ़े पर मती सारी मेदां न कि साढ़ा कोई कम्म निं बनग तां अस उं'दे कोल जागे। जी। समाज सेवा लेई अस एह् निं आखना अस कुसै दी नौकरी लोआई सकने, लेकिन में दिक्खे संदीप जी, मते सारे लोक असें ऐसे दिक्खे कि जेह्ड़े कि हून अस तहसीलदार पटवारी दी गल्ल करचै, इद्धर तक कि अस डीसी दी गल्ल करचै, ओह् साढ़े लोकें आस्तै बैठे दे। बिल्कुल। लेकिन मते सारे ऐसे लोक दिक्खे बेचारे जि'नेंगी थोह्ड़ी इन्नी अवेयरनेस नेईं ऐ, ओह् सोचदे तहसीलदार कोल कि'यां जाना। ओह् उसदा चार चार दिन सोए दे रौह्न ते फ्ही जाइयै खड़ोते रौह्न, फ्ही अंदर जाके निक्खर निं पेई जावै। ते साढ़े कोल आङन, असें कक्ख निं करना, असें सिद्धे लेइयै जाना तहसीलदार होरें आखना, "जनाब, फटाफट इं'दा कम्म करो।" किश बी कम्म निं ऐ, लेकिन उं'दे आस्तै इक बड़ी बड्डी गल्ल ऐ। बिल्कुल। मिगी लगदा कि जेह्ड़े बी, में थुआढ़े पेज दे माध्यम कन्नै सारे अपने, खास कर जेह्ड़े साढ़े यंग जनरेशन ऐ, में उ'नेंगी आखङ कि कोई लीडर निं, कोई एह्दे आस्तै कोई डिग्री निं चाहिदी ऐ कि में तहसीलदार जां डीसी कोल गल्ल करने कि'यां जाना। कोई बी अगर कोई इक जरूरतमंद बंदा थुआढ़े कोल आंदा ऐ कोई उम्मीद लेइयै, ते कोई जरूरत निं असें कुसै लीडर गी फड़ने दी। कोई मेरे धोड़ी आ ते में चलगा, अगर मेरे कोल नेईं बी आना, सारे लोक जेह्ड़े, में युवा पीढ़ी गी आखङ, कोई जरूरतमंद बंदा आंदा ते ओह्दी जरूरत आस्तै म्हेशा अग्गें रवो। मिगी लगदा कि अगर अस इ'नें कम्में गी अग्गें आगे ते एह् मेरा प्रैक्टिकली मेरा अपना जेह्ड़ा तजुर्बा ऐ कि परमेश्वर तुसेंगी हर जगह सफल करग। क्या बात है। और साढ़े कार्यक्रम गी सार्थक करदे न स्नेह, और बेहतरीन स्नेह अगर समाज तक पुज्जन ते इ'यै साढ़े कार्यक्रम दी सफलता दा इक बड़ा बड्डा, में आखना कि असेंगी श्रेय मिलदा ऐ। ते तुसें सनाया कि तुस होर इक होटल व्यवसाय दे कन्नै जुड़े दे ओ। जी। और इक hot and chilli, hot and chilli नांऽ दा होटल उधमपुर दे बिच बहु प्रसिद्ध ऐ। हर इक बच्चा बच्चा उस होटल गी जानदा ऐ, उस्सै व्यवसाय दे कन्नै अपने परिवार दा पालन पोषण करा करदे न मंगोत्रा साहब। लेकिन पालन पोषण परिवार दा ते करा करदे न, लेकिन लोक हित दे बिच, लोक सेवा दे बिच क्या बेहतरीन कम्म करा करदे न, ओह् इंदे अक्खरें दे माध्यम दे कन्नै तुस सुना करदे ओ। और उ'नें सनाया ऐ कि कोई बी प्रशासन दे मुतल्लक कुसै गी कोई कम्म होऐ ते ओह् कम्म कोई मुश्कल निं होंदा। उत्थै जाने दे गल्ला असेंगी कोई डर खौफ जेह्ड़ा ऐ साढ़े मनै दे बिच असेंगी डराई सकदा ऐ, लेकिन हर इक प्रशासनिक अधिकारी जेह्ड़ा ऐ ओह् लोक हित दे लेई गै बैठे दा ऐ, ओह्दे तक दा पुज्जना ऐ। इक समाज सेवक तुंदे समक्ष बैठे दे न सुमीत मंगोत्रा जी, तुस उंदे कन्नै बी संपर्क साधी सकदे ओ ते अपने लिहाज दे कन्नै बी जाई सकदे ओ। इक बेहतरीन सहयोग जेह्ड़ा ऐ हर इक परेशान इंसान दा करा करदे न सुमित जी। सुमित जी, गल्ल कीती जा इसलै डुग्गर प्रदेश साढ़ा बड़ा इक खूबसूरत प्रदेश ऐ, जेह्दियां मिसालां सिर्फ भारत वर्ष गै नेईं, पूरा विश्व दिंदा ऐ। अज्ज बी अस दिक्खने आं कि बाहर दे मते सारे पर्यटक जेह्ड़े न पूरे विश्व थमां दा साढ़े कश्मीर, जम्मू कश्मीर दे बिच औंदे न। लेकिन अगर अस दिखचै ते थोह्ड़ी नेही टूरिज्म दी कमी जेह्ड़ी ऐ इसलै असेंगी खला करदी ऐ। तुस इक समाज सेवक ओ, समाज सेवक ओ, और समाज सेवक दा गै इक दायित्व होंदा ऐ कि प्रशासन तक दा आवाज पजा। कि अज्ज अस दिखचै कश्मीर दे बिच मतियां सारियां, केह् आखदे, योजना बी चला करदियां टूरिज्म दे मुतल्लक, और उत्थै टूरिज्म दा बड़ा बड्डा इक अस दिखचै ते आधार बी ऐ, मते सारे पर्यटक उत्थै जा करदे। लेकिन जेल्लै डुग्गर प्रदेश दी अस गल्ल करचै ते अज्ज साढ़ा, तुस दिक्खो कि साढ़ा रामनगर इक बड़ा गै खूबसूरत इलाका ऐ, ओह्दे कन्नै गै साढ़ा मोंगरी पंचैरी इक बड़ा गै खूबसूरत इलाका ऐ। इ'नें इलाकें दी अवहेलना होई दी ऐ। अज्ज बी पर्यटक जेह्ड़ा ऐ अनभिज्ञ ऐ इ'नें इलाकें दे करी। केह् आखना चाहगे तुस एह्दे बारे च? देखो संदीप जी, में एह्दे लेई ते में, की कि में आपे जिला उधमपुर दा इक रौह्ने आह्ला आं, में इक्कै गल्ल करङ एह्दे लेई कि जित्थै तक तुसें रामनगर दी गल्ल कीती, रामनगर दे बिच में बसंतगढ़ दी गल्ल करो, सामना बंज दी गल्ल करो, क्या बात है। मिगी लगदा कि अगर ओह् इलाके दिक्खने होन ते कश्मीर बंदा भुल्ली जाना। बिल्कुल सच्चाई। उद्धर अस अपने उधमपुर, तुसें पंचैरी मोंगरी दी गल्ल कीती, मिगी लगदा कि इन्नी तुसें जून म्हीने बी चली जाओ, जेह्ड़े साढ़े सांकरी देवता न, उस ग्राउंड च जाओ, इ'यां लगदा इन्नी ठंडी ब्हा, इ'यां लगदा कि अस थल्लै डिग्गी जाना ब्हा। जी, बिल्कुल। इन्ने बेहतरीन इलाके न, पंचैरी होई गेआ, साढ़ा रामनगर दे होई गे, साढ़ा डुड्डू बसंतगढ़ होई गेआ, लाटी होई गेआ। लाटी होई गेआ, इद्धर तक कि साढ़े प्रॉपर उधमपुर दी में गल्ल करङ ते कि साढ़ी देवका नगरी, जेह्ड़ी साढ़ी पवित्र देवका मैया ऐ, जी। इन्ने ब'रें दा चला दा कि देवका मैया दा सौंदर्यीकरण होना। में बी केईं बारी अपने लेवल उप्पर और उधमपुर दे मते सारे लोकें, हां, हर इक और इक देवका मैया दी टीम बी बनी दी, जेह्दे मिगी लगदा कि मते सारे मुड़े न साढ़े अपने उधमपुर दे लोकल न, अंकित सैंसन ऐ, जी। मनीष मनाती ऐ, बड़े सारे मुड़े। जी, जी, जी। ओह् बी बेचारे बड़ा बोलदे रौंह्दे देवका गी लेई। और जेह्ड़ी देवका सुधार कमेटी बनी दी, और में बी अपने तौर उप्पर बड़े बारी एह् डिमांड कीती कि हून थोह्ड़ा जेहा सौंदर्यीकरण जरूर होए दा, लेकिन जो असें उम्मीदां रक्खी दियां हियां, मेन साढ़ा हा कि देवका जेह्ड़ी साढ़ी मैया दी जेह्ड़ी साढ़ा पवित्र नदी निकला दी ऐ, जी। ओह् साफ सफाई अज्ज बी ओह् नेईं ऐ। मिगी लगदा कि जेह्ड़े इलाके असें नांऽ ले, कन्नै साढ़ी देवका जेह्ड़ी साढ़ी देविक नगरी जेह्ड़ी साढ़ी पवित्र देवका मैया ऐ, इद्धर अच्छे तरीके डेवलपमेंट होऐ अगर, मिगी लगदा कि लोक जि'यां हरिद्वार जंदे न ते मिगी लगदा कि मते सारे लोक उधमपुर आना शुरू होई जान। बिल्कुल सच्चाई, बड्डी भैन ऐ, बड्डी भैन। मां गंगा दी। बड्डी भैन। और इद्धर इन्नी शक्ति ऐ कि अस्थियां जिसलै भरवांदे न ते तुस दिक्खो कि दूए दिन आओ ते तुस अस्थियां नहीं लब्भनियां। बिल्कुल सच्ची। लेकिन जरूरत ऐ इसी हाईलाइट करने दी, जरूरत ऐ इसी डेवलपमेंट करने दी। लेकिन एह्दे कोई, में आखने कोई संकोच नहीं करन। तुसें पैह्ले सनाया बी ऐ ते मेरा सुभाऽ गै इ'यै नेहा कि एह्दे कारण होई सकदा में केईं बारी नुकसान बी होआ होऐ, लेकिन कोई गल्ल करनी सच्ची ते बिल्कुल दो फट गल्ल इ'यै आखङ कि पिच्छे जेह्ड़े बी लीडर रेह्, जेह्ड़े नुमाइंदे चुनियै जंदे न, चाहे ओह् असैंबली जंदे न, चाहे ओह् पार्लियामेंट जंदे न, वादे ते बड़े करी जंदे, लेकिन कश्मीर दे जेह्ड़े लीडर न, में तुसेंगी सनां, ओह् अपने कश्मीर लेई जान कढदे न। जी, सच्चा। साढ़े जम्मू दे लीडर भाएं कोई बी होन, जी। में कुसै पार्टी गी नहीं आखा ना, में ओवरऑल गल्ल करा ना, जी। कि जम्मू दे साढ़े जेह्ड़े लीडर नुमाइंदे चुनियै गे होङन, कुतै ना कुतै उं'दी कमियें दी बजह कन्नै साढ़ा जम्मू सूबे दे जेह्ड़े साढ़े, खास तौर पे में अपने डिस्ट्रिक्ट, जिले दी, डिस्ट्रिक्ट दी गल्ल करां, उधमपुर दी, रामनगर, चनैनी, पंचैरी दी, अगर एह् इं'दी डेवलपमेंट नेईं होई पाई, मिगी लगदा ऐ कुतै ना कुतै साढ़े जेह्ड़े नुमाइंदे कमजोर साबित होए, ओह् गल्ल नेईं रक्खी सके, ओह् चीजां इत्थै नेईं आह्नी सके, जेह्दे कारण कि टूरिस्ट इत्थै आंदा। एह् अस मन्नी सकने आं कि एह्दे च साढ़ी बी कमी, साढ़ी अपनी बी कमी ऐ कि अस, ओह् जेह्ड़ा बी कोई टूरिस्ट औंदा ऐ, अज्ज अस दिक्खने आं कि साढ़ा जेह्ड़ा विश्व प्रसिद्ध ऐ इसलै माता वैष्णो देवी। जी। माता वैष्णो देवी इन्ना ज्यादा पर्यटक औंदा ऐ, साल भर औंदा ऐ, लेकिन ओह् पर्यटक जेह्ड़ा ऐ साढ़े पूरे डुग्गर प्रदेश गी दिक्खै। एह्दे बिच कुछ साढ़ियां बी जेह्ड़ियां न जिम्मेवारियां बनदियां न कि अस उत्थै आए दे पर्यटकें गी जागरूक करचै और लोकें दा स्वागत करने दे बिच बी साढ़ी कोई कमी रेही होऐ। केह् आखना चाह्गे एह्दे बिच? दिक्खो, में तुस दायित्व हर इक दा जेह्ड़ा ऐ, ठीक ओह् ऐ आखा दे। हर नागरिक दा, अपने, खासकर अपने समाज दी खातर, अपने नगर दी खातर, अपने प्रदेश दी खातर, सारें दा होंदा ऐ। अज्ज अस दिक्खने आं कि जेह्ड़ा कटरा पुजदा ऐ जातरू, ते ओह् जातरू कटरा दा सिद्धा श्रीनगर चली जंदा, कश्मीर चली जंदा। कश्मीर बी साढ़ा गै अंग ऐ। अस चाह्न्ने आं कि जेह्ड़ा कश्मीर बी आ, जम्मू कश्मीर पूरा दिक्खै। ते एह्दे लेई केह् करना चाहिदा? समाज दे बिच असें लोकें केह् करना चाहिदा? दिक्खो, एह्दे लेई ते जि'यां तुसें बड़ा अच्छा सवाल पुच्छेआ, साढ़े लोकें दा बी कोई फर्ज बनदा, लेकिन साढ़े लोकें दा फर्ज इ'यो बनदा कि टूरिस्ट दा इद्धर इक बारी पैर फिरै, जी। ते अस उ'नेंगी कि'यां गाइड करचै। जी। लेकिन पैर फेरने आस्तै टूरिस्ट गी कटरे दा अस इद्धर अपने सामना बंज लेआचै, बिल्कुल। टूरिस्ट गी अस पंचैरी मोंगरी लेइयै जाचै, टूरिस्ट गी अस अपने इद्धर गंगा मैया दी बड्डी भैन देवका मैया लेइयै दसचै। जी। लेकिन सवाल एह् ऐ कि दसचै केह्? साढ़े इद्धर कोई डेवलपमेंट होई दी होऐ, खाली चिड़ी दे बूह्टे ते दब्बड़ दस्सने थोड़े आह्नना। जी। मतलब, अस चाह्न्ने कि कोई इत्थै सरकारां जेह्ड़ियां, कोई बी सरकार होऐ जां जेह्ड़े सरकार च बैठे दे न, ओह् लोक कुछ ऐसी चीजां इद्धर लेआन, ओह्दे बाद साढ़ा फर्ज, फिलहाल साढ़े लोकें दा इ'यै फर्ज बनदा कि अस अपनी आवाज जेह्ड़ी ऐ, कोई बी सरकार होऐ, केंद्र च जेह्दी सरकार होऐ, जम्मू च जेह्दी सरकार होऐ, जां इसलै जेह्ड़े ब्यूरोक्रेट बैठे दे, अस अपनी गल्ल उत्थै तोड़ी पजाचै। साढ़ा इसलै इ'यो फर्ज ऐ, गल्ल पजाचै कि साढ़े शैह्र आस्तै, साढ़े ग्राएं आस्तै असेंगी फलानी फलानी चीजें दी जरूरत ऐ, इत्थै इन्नी डेवलपमेंट कराओ ताकि टूरिस्ट आई सकै। सुमित मंगोत्रा साहब, गल्ल कीती जा ते दिक्खो, अज्ज साढ़ा मेला सांकरी देवता जी दी तुसें गल्ल कीती, और 3 दिवसीय उत्थै मेला लगदा। जी। 3 दिवसीय मेला लगदा ऐ, और मते सारे उत्थै प्रबंध बी कीते गेदे होंदे न, लेकिन फिर बी टूरिस्ट जेह्ड़ा ऐ, बाह्र दा टूरिस्ट अज्ज तक्करा दा, उं'दे तक्करा दा एह् सनेहा नेईं पुज्जेआ ऐ। अस चाह्न्ने आं कि स्टेट दा गै नेईं, साढ़े प्रदेश दा गै नेईं, प्रदेश थमां दा बाह्र दा बी पर्यटक आनियै इ'नें इलाकें गी दिक्खन। ते एह्दे लेई इक में आखना कि प्रशासन तक्करा दा हर समाज सेवी दी आवाज जेह्ड़ी ऐ पुज्जनी चाहिदी। नुमाइंदें दी गल्ल करचै अस, ते नुमाइंदें दा अपना कम्म ऐ, उ'नें किन्ना कम्म करना, किन्ना नेईं करना, ओह् असैंबली च करन जां में आखगा कि पार्लियामेंट च करन, अलग ऐ। लेकिन अस अगर समाज सेवक आं, अस बक्ख-बक्ख खेतरें दे बिच बैठे दे आं। अज्ज पंचैरी दे बिच बी बैठे दे न, गूल गुलाबगढ़ दे बिच बी बैठे दे, लाटी दे बिच बी बैठे दे न। लेकिन उ'नें लाकें दी नुमाइंदगी अस करने आं, उ'नें लाकें दे, लेकिन अस स्हेई सनेह प्रशासन तक्कर दा नेईं पजाई सका करदे आं। एह्दे पिच्छे केह् कारण? दिक्खो, जरूरत असेंगी ऐ, जरूरत असेंगी ऐ, अस नुमाइंदे तक्कर दा गल्ल पजागे, नुमाइंदा अग्गें पजा, लेकिन प्रशासन बी ते बैठे दा ऐ। दिक्खो, में तुसें सनाऽ एह्दे लेई, प्रशासन बैठे दा ऐ ते ठीक ऐ, डेवलपमेंट दी गल्ल ते बड़ी दूरै दी होई। लोक जेह्ड़े ग्रां दे, मिगी लगदा कि बेचारे पिच्छे निं हटदे हैन। जी। ओह् चांह्दे कि डेवलपमेंट होऐ। जित्थै तक समाज सेवा, जि'यां समाज सेवक अस करचै जां जि'यां थुआढ़ा पेज चला दा, जी। जिं'दा कोई यूट्यूब चैनल चला दा, सोशल मीडिया दे प्लेटफार्म च साढ़ी थुआढ़ी एह् जिम्मेवारी जरूर बनदी कि अस इन्ना प्रमोट करचै कि उधमपुर दे बाह्र जम्मू, जम्मू दे बाह्र देश दे हर कोने च पता चलै कि पंचैरी बी कोई जगह ऐ, रामनगर बी जगह ऐ, चनैनी बी जगह ऐ, देवक नगरी बी कोई जगह ऐ। एह् साढ़ा फर्ज जरूर बनदा ऐ। क्या बात। लेकिन दूआ जेह्ड़ा प्रश्न तुसें आखेआ कि प्रशासन बी बैठे दा, लेकिन प्रशासन धोड़ी साढ़े जेह्ड़े, में खास तौर पर जेह्ड़े साढ़े ग्रां दे लोक न, अस उ'नेंगी अस कसूरवार नेईं ठर्हागे। ओह् जंदे प्रशासन कोल, लेकिन उं'दी हिम्मत उत्थै टुट्टी जंदी जिसलै ओह् प्रशासन कोल आखदे कि साढ़ा 200 बच्चा स्कूल पढ़ा दा ते साढ़े कोल बेल्लै त्रै मास्टर न। सच्चै। बिल्डिंग दो कमरे न, इक भज्जा दा ते बाह्र टाट लाइयै पढ़ा दे न। ते तुसें दिक्खेआ होना, केईं बारी बस्सां बस्सां भरियै आंदियां, डीसी दफ्तरै बाह्र धरने दिंदे कि मास्टर बधाओ ते जां साढ़ी स्कूल दी बिल्डिंग नमीं बनाओ। ते जिसलै उ'नेंगी लगदा कि 2-2 साल होई गे, इत्थै द'ऊं मास्टरें गल्ला असें सड़कें च बौह्ना पवा दा, पानी निं आ दा, पानी गल्ला करलाना पवा दा, बिजली निं आ दी, बिजली गल्ला करलाना पवा दा, उत्थै जिसलै प्रशासन साढ़ा फेल होई जंदा, फिर लोक आखदे कि साढ़ी जेह्ड़ी मूलभूत सुविधाएं न, इत्थै असेंगी भिक्ख मंगनी पवा दी, प्रशासन नेईं सुना दा ऐ। ते डेवलपमेंट बड्डी, अस आखचै कि इसी डेवलप करो, इसी कोई टूरिस्ट कि'यां आवै, उत्थै धोड़ी लोक नेईं पुज्जी पा दे। सारें कोला पैह्लें असें दिक्खना पौना कि बेसिक चीजां लोकें दी जेह्ड़ियां ओह् अस जरूरतां पूरी करचै, ओह्दे बाद। लेकिन थुआढ़ी एह् गल्ल बड़ी बधिया लग्गी मिगी, जेह्ड़ा तुसें आखेआ कि इं'दे कन्नै कन्नै अस आखचै कि हून ग्रां दे लोक न, पंचैरी आह्ले लोक गै बोलन, ऐसा निं ऐ। एह् मेरी जिम्मेवारी बनदी, थुआढ़ी बी बनदी। बिल्कुल। लेकिन अज्ज असें अपनी गल्ल सनाने दे कन्नै कन्नै थुआढ़े कोला बी एह् बी सिक्खने गी मिलेआ। मिगी लगदा कि असें हून कल कोला गै कम से कम जित्थै धोड़ी साढ़े जान पहचान दे लोक न जां जेह्ड़े साढ़े साथी कोई सोशल मीडिया चलांदे न जां मीडिया आह्ले बंधु न जां थुआढ़े जे भ्राऽ जेह्ड़े पेज चला दे, असें उ'नेंगी जरूर रिक्वेस्ट करगे कि साढ़े जेह्ड़े उधमपुर दी जेह्ड़े प्रसिद्ध जगह न, उ'नेंगी तुस सोशल मीडिया दे जरिए हाईलाइट करो, ताकि लोक बी आन ते सरकार धोड़ी बी, प्रशासन धोड़ी बी गल्ल पुज्जै कि अगर इन्ना हाईलाइट होआ दा, इत्थै अस ध्यान देचै। दिक्खो, मंगोत्रा साहब, गल्ल कीती जा ते साढ़े पांडव मंदर क्रिमची आह्ले। जी। और इक में आखगा कि दिक्खने योग्य जगह ऐ, लेकिन पूरे तरीके दे कन्नै जि'यां तुसें गल्ल कीती ऐ कि अज्ज सोशल मीडिया जेह्ड़ा ऐ, अज्ज अगर अस टकोह्दी गल्ल करा करने आं ना इत्थै, एह् गल्ल सिर्फ और सिर्फ साढ़े डुग्गर प्रदेश दे बिच गै निं दिक्खी जा करदी, इसी बक्ख-बक्ख प्रदेशें दे बिच दिक्खेआ जा करदा। ते में चाह्न्नां कि इस्सै तरीके दे कन्नै हर इक इंसान जेह्ड़ा ऐ, हर इक नागरिक डुग्गर प्रदेश दा जेह्ड़ा ऐ, अपने इलाके गी जेह्ड़ा ऐ, बाह्र पजाई सकदा ऐ। दूर दूर तक दा लोक उं'दे इलाके दी जेह्ड़ी ऐ इक खुशहाली, उत्थां दा इक खूबसूरती जेह्ड़ी ऐ, उसी दिक्खी सकदे न। ओह्दे कन्नै गै डेवलपमेंट दे जेह्ड़े न, आधार बी बधी सकदे न। ठीक आखा दे। दिक्खो, मकसद ऐ सिर्फ और सिर्फ प्रोजेक्ट करना, इक जगह गी दस्सना ऐ लोकें गी। लोकें उस जगह गी जिसलै दिक्खी लैङन ते उत्थै लोकें आना गै आना। आना। इक बेहतर इक तरीका बी दस्सेआ ऐ मंगोत्रा साहब ने, और अस ते बार-बार आखदे रौह्ने आं कि अपने इलाके गी अगर तुस मशहूर करना चांह्दे ओ, अपने इलाके दी खूबसूरती प्रदेश थमां दा बाह्र देश तक दा दस्सना चांह्दे ओ, ते कम से कम उ'नें इलाके दे निक्के-निक्के वीडियोज जेह्ड़े न, अपने सोशल मीडिया अकाउंट दे उप्पर जरूर पाने चाहिदे न। ऐसे वीडियो अस दिक्खने आं कि बड़े सारे वीडियो पाए दे होंदे न, लेकिन ओह् अपने तक गै सीमित होंदे न। अपने इलाके गी प्रोजेक्ट करो, अपने इलाके गी लोकें तक दस्सो, ताकि साढ़ा इलाका जेह्ड़ा ऐ, साढ़े डुग्गर प्रदेश दी खूबसूरती जेह्ड़ी ऐ, ओह्दे कन्नै हर औने आह्ला पर्यटक जेह्ड़ा ऐ, ओह् जुड़ी सकै, उसी दिक्खी सकै। और मिगी लगदा कि अगर ऐसा होऐ, जी। जि'यां तुस आखा दे सोशल मीडिया चढ़ाचै, ओह्दे बाद मते सारे शेयर करवाचै। बिल्कुल सच्चा। क्योंकि साढ़े थुआढ़े अजकल कोई ऐसे निं है कि जिंदी दोस्ती यारी, रिश्तेदारी अपने प्रदेश दे बाहर नेईं ऐ। जी। उ'नेंगी पजाओ, उ'नेंगी आखो कि तुस अग्गें 20-20 बंदे गी शेयर करो। बिल्कुल। और मिगी लगदा कि अगर इक बारी बाहरला टूरिस्ट जेह्ड़ा कश्मीर जंदा, साढ़े अपने, में आखग कि जम्मू दे जेह्ड़े साढ़े डुग्गर वासी न, उं'दे कन्नै मिलङन, लाके दिखङन, और उं'दी मूंह जेह्ड़ी, में आखग कि खंड मिट्ठी डोगरी जेह्ड़ी डोगरी जेह्ड़ी भाशा ऐ, जी। और डोगरे लोक बी बड़े मिट्ठे न, जि'यां भाशा ऐ। क्या बात। उद्धर अगर ओह् लोक आङन, मिगी लगदा कि उ'नें कश्मीर भुल्ली जाना। क्या बात है। एह्दे आस्तै अज्ज में जि'यां पैह्लें आखेआ कि असें बी सिक्खने मिलेआ कि असें समाज सेवा दे कन्नै-कन्नै, अपने घर परिवार दे कन्नै-कन्नै अपने इलाके गी प्रमोट करने आस्तै कुछ ना कुछ जरूर करना चाहिदा। मंगोत्रा साहब, एह् तुं'दे पर गै जेह्ड़ी आधारित गल्ल जंदी ऐ कि में मते बारी तुं'दे वीडियो दिक्खे, जि'यां तुसें अज्ज खूह नाला दी गल्ल कीती ऐ, खूह नाला इक बड़ा खूबसूरत इलाका ऐ। जी, जी। अगर अस उस जगह गी दिखचै ते असेंगी हिमाचल दी बी ओह्दे च छवि लभदी ऐ, डुग्गर प्रदेश दा गै हिस्सा ऐ हिमाचल। ते इ'नें इलाकें च जिसलै अस रामनगर जन्ने आं, और जिसलै में मते बारी तुं'दे वीडियो दिक्खे, बक्ख-बक्ख इलाकें दे बिच वीडियो दिक्खे, उ'नें वीडियो दे बिच बी डुग्गर प्रदेश दी इक बड़ी खूबसूरती लभदी ऐ। अगर उ'नेंगी प्रोजेक्ट कीता जा ते इक बड़ा बड्डा आधार जेह्ड़ा डेवलपमेंट दा बी I सकदा ऐ और पर्यटकें तक्कर दा ओह् गल्ल जेह्ड़ी ऐ खु'ल्लियै पुज्जी सकदी ऐ। बेहतरीन सनेहा। मंगोत्रा साहब, गल्ल कीती जा, एह् ते डेवलपमेंट दी गल्ल होई, इलाके दी गल्ल होई, संस्कृति दी गल्ल अस अग्गें करगे। ओह्दे थमां पैह्ले अस जानना चाह्न्ने आं, क्योंकि तुस जेह्ड़ी बी गल्ल करा करदे ओ, उस गल्ल दे पिच्छे ना इक बड़ी बड्डी शख्सियत, इक बड़े बड्डे व्यक्तित्व दा असेंगी असर लब्भा करदा ऐ। और ओह् व्यक्तित्व जेह्ड़ा ऐ, क्योंकि हर इक इंसान दे पिच्छे कुसै ना कुसै दा व्यक्तित्व दा बड़ा बड्डा असर होंदा ऐ। और तुं'दे पिच्छे कुस ऐसे इंसान दी छवि असेंगी लभदी ऐ, तुं'दे उप्पर कुस गुरु दा असर ऐ जिसने तुं'दे इस समाज सेवा गी जेह्ड़ा ऐ नखारे दा? अस चाहगे कि उं'दे कन्नै जरूर, अगर तुसें कुसै कोला दा ऐसी शिक्षा हासिल कीती दी ऐ इस खेतर दे बिच, क्योंकि अज्ज लाके लाके दे बिच सुमित मंगोत्रा जी गी जानदे न, लेकिन उं'दे पिच्छे इक बड़ा बड्डा व्यक्तित्व ऐ, ओह्दे कन्नै बी तुस अगर करना चाहो ते साढ़े दर्शकें गी जरूर सनाई सकदे ओ। संदीप जी, बड़ा पेचीदा सवाल तुसें पुच्छेआ, लेकिन एह्दा इक में बड़ा सरल जेहा में जवाब देंग। जी। कि तुसें आखेआ कि कोई गुरु, मिगी लगदा कि मां प्यो कोला बड्डा गुरु कोई निं। जी। ओह्दे बाद जिसलै अस स्कूल जन्ने आं, जेह्ड़े असेंगी शिक्षा दिंदे न, जी। मां प्यो दे बाद अगर कोई गुरु ऐ ते मिगी लगदा कि गुरु दा दर्जा असें उ'नेंगी देना चाहिदा। बिल्कुल सच्चाई। लेकिन इस जेह्ड़ा तुसें मिगी आखेआ कि समाज सेवा दा मेरे च कुद्धरा एह् आया, मिगी कुसै गाइड कीता जां कुसै शिक्षा दित्ती, में तुसेंगी पैह्ले शुरू च गै एह् सनाया हा कि मेरे जेह्ड़े पिता होर हे जां मेरी अज्ज माता होर न, इ'नें कदें असेंगी रोक टोक निं कीती। लेकिन फिर बी में नांऽ जरूर लैना चाह्ङ, जेह्ड़े मेरे स्वर्गीय किशोरी लाल मंगोत्रा जी, मेरे दादा हे। जि'यां तुसें असेंगी आखेआ कि असें कुछ लोक जेह्ड़े पहचानदे न, कि जेह्ड़े उ'ऐ पहचानदे न जि'नेंगी पता ऐ कि एह् अस जागे ते साफ दिलै कन्नै में चली पौना। जी। इ'यां गै मेरे जेह्ड़े दादा होर हे, ते दादा हुंदा बी अज्ज अस छोटे छोटे हे ते अस सुनदे हे, अज्ज बी सुनने। तुसें यकीन निं मन्नना, अज्ज बी में केईं जगह, ऐसी जगह जन्ना कि बजुर्ग लोक जेह्ड़े हत्थ जोड़ियै खड़ोई जंदे, आखदे, "जी, तुस किशोरी लाल मंगोत्रा हुंदे पोतरे ओ।" क्या बात। साढ़े ओह् बड़े कम्म आए दे, साढ़ी उ'नें कुड़ियें दे ब्याह कराए दे, असेंगी राशन निं होंदा हा, ते ओह् आखदे, "राशन लेई जाओ," क्योंकि साढ़ी इक बड़ी मन्नी दी करेआने दी दुकान होंदी ही। ते उस टाइम उधमपुर दी इन्नी मन्नी दुकान होंदी कि साढ़े दादा हुंदे कोल उस टाइम 10-12 नौकर चाकर होंदे हे। जी। लेकिन लोक सनांदे न कि जेह्ड़े अज्ज बी ओह् आखदे कि असें कदें जाना, कोई कुड़ी दा ब्याह, गरीबी होंदी ही जि'नें लोकें दी, दादा जी ने कदें मना निं कीता। और मते सारे लोक अज्ज जेह्ड़े मिगी आखदे न कि सुमित यार, तू अपने दादे उप्पर गेदा ऐ। में गल्ल कीती ही व्यक्तित्व दी। हां, जी। में उद्धर गै आन लगा ना। जी। ते तां में आखेआ कि मिगी लगदा कि घर परिवार च कोई, आखदे ना कि इक पीढ़ी, दूई पीढ़ी, त्री पीढ़ी, मिगी लगदा कि जि'यां असें सुनदे हे और असें दिक्खे दा बी ऐ दादा होरें, मिगी लगदा कि कोई जबरदस्ती ते कोई अपने निं करी सकदा कि में उ'ऐ नेहा बनना। जी। मिगी लगदा कि दादा हुंदी जेह्ड़ी ही ना कि नेईं कुसै दी मदद करनी, गरीब बंदा खाल्ली निं जान देना। जी। कि थोह्ड़ा बहुत आशीर्वाद ते थोह्ड़ी बहुत ओह् मिगी, में दादा होरें गी आखां कि उं'दा मेरे च थोह्ड़ा क्या बात है, क्या बात है, बेहतरीन, अद्भुत। और में आखगा कि अविश्वसनीय नेईं, क्योंकि में जिसलै बी आखना कि अविश्वसनीय, अविश्वसनीय इत्थै तां निं आखेआ में, क्योंकि इक पोता जेह्ड़ा ऐ ओह् दादा जी गी, उं'दे व्यक्तित्व गी लेइयै चले दा ऐ, इक बेहतरीन व्यक्तित्व। और सनाया ऐ कि स्वर्गीय किशोरी लाल मंगोत्रा जी दा आशीर्वाद जेह्ड़ा ऐ उं'दे जीवन दे दस्से दे मार्ग दे उप्पर चलियै उं'दे आह्ला लेखा, क्योंकि मते सारे लोकें दे बिच इक बड़ी बड्डी प्रसिद्धि हासिल कीती दी ही इं'दे दादा जी ने, ते उस व्यक्तित्व दा गै असर जेह्ड़ा ऐ अज्ज इस टकोह्दी गल्लबात दे बिच लब्भा करदा ऐ। क्या बेहतरीन। मंगोत्रा साहब, मते सारे कमेंट जेह्ड़े न तुं'दे इस कार्यक्रम गी दिक्खियै तुं'दे चाह्ने आह्ले जेह्ड़े न इसलै करा करदे न। अगर इजाजत होऐ ते अस उं'दा स्वागत करी लैचै। जी, बिल्कुल, बिल्कुल जी। क्योंकि एह् ओह् दर्शक न जिंदी बदौलत इक सनेहा कार्यक्रम जेह्ड़ा पूरे डुग्गर प्रदेश निं, पूरे देश दे बिच इसलै सराहेआ जा करदा और बड़े चाऽ दे कन्नै जेह्ड़ा ऐ इसलै दिक्खेआ जा करदा ऐ। ते सारें कोला पैह्ले उधमपुर साढ़े हैडक्वार्टर दे गै में आखगा कि इक बड़े बड्डे समाज सेवक अंकित सैंसन साहब, जिंदा तुसें जिक्र कीता हा, ओह् कमेंट करियै तुंदा स्वागत करा करदे न, लिखा करदे न, "गुड पर्सन सुमित जी, तुंदा मता मता स्वागत ऐ।" में, अंकित सैंसन होर मेरे छोटे भ्राऽ न और बहुत बेहतरीन आदमी न। अंकित जी, में थुआढ़ा इंदे चैनल दे माध्यम कन्नै धन्यवाद करना कि तुसें मिगी इक प्यार दस्सेआ ऐ। ते में अंकित सैंसन साहब दा मता मता स्वागत, मता मता सत्कार करना और तुंदे जज्बे गी, तुंदी समाज सेवा गी सल्यूट करना पेज दे माध्यम दे कन्नै। अमित सेठ साहब लिखा करदे न, "ग्रेट सुमित मंगोत्रा जी, मजा आई गेआ, जय माता दी।" जी, धन्यवाद, शुक्रिया जी। ओह्दे बाद जीवन तीर्थ सनोत्रा साहब तुंदे इस कार्यक्रम गी दिक्खियै तुंदा स्वागत करा करदे न, लिखा करदे न, "कैरी ऑन, लगे रहो।" शुक्रिया, शुक्रिया। और भगवान तुंदे उप्पर आशीर्वाद बनाई रखे, मता मता स्वागत ऐ, जय माता दी लिखा करदे न। जय माता दी। पंडित बलदेव राज शर्मा साहब इक आचार्य न, बड़े गै, में आखगा कि प्रसिद्ध आचार्य न, लिखा करदे न, "मता मता स्वागत सुमित मंगोत्रा जी, जय श्री राम।" जय श्री राम पंडित जी, शुक्रिया। विकास कैटरर साहब, विकास कैटरर साहब इक प्रसिद्ध, में आखगा कि समाज सेवक न और उधमपुर दी प्रसिद्ध हस्ती न, लिखा करदे न, "सुमित भाई जी जिंदाबाद।" जिंदाबाद, मेरा विकास छोटे भाई जिंदाबाद, शुक्रिया जी। में विकास जी दा बी मता मता स्वागत, मता मता सत्कार करना। नीरज सेठ साहब, नीरज सेठ साहब इक, में आखगा कि बड़े बड्डे समाज सेवक न, लिखा करदे न, "Keep up the good work Sumit ji, तुंदा मता मता स्वागत ऐ पेज मेरी जान डोगरी।" नीरज जी, शुक्रिया नीरज जी, बहुत बहुत धन्यवाद। ओह्दे बाद संजय कुमार थापा साहब लिखा करदे न, "सुमित जी, very honest man, God bless you, भगवान तुंदे पर हमेशा अपनी कृपा दृष्टि बनाई रखे।" शुक्रिया जी, बहुत बहुत शुक्रिया, धन्यवाद। में इन्ना प्यार लोग तुस देआ दे ओ, बहुत बहुत शुक्रिया। में संजय कुमार थापा साहब दा बी मता मता स्वागत, मता मता सत्कार करना। दविंदर रखवाल साहब लिखा करदे न, "वेरी नाइस प्रोग्राम, मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी। संदीप जी एंड सुमित जी, कीप it up, लगे रहो।" शुक्रिया रखवाल साहब, बहुत बहुत धन्यवाद। मता मता स्वागत ऐ। सोनू अंताल साहब लिखा करदे न, "गुड, मता मता स्वागत ऐ।" सोनू जी, शुक्रिया। केवल कृष्ण साहब, केवल कृष्ण साहब दा जिसलै कमेंट आंदा ना, साढ़ा जज्बा बधी जंदा और मन करदा ऐ कि अस इक दे बाद इक एपिसोड जेह्ड़ा, इक दे बाद इक भाग जेह्का ना, उसी इस्सै तरीके दे कन्नै रोज करचै, लेकिन ऐसा ते संभव नेईं ऐ अजें। अस हफ्ते दे दो भाग करने आं, लेकिन ऐसे जेह्ड़े साढ़े मैंबर न, ओह् बड़ा मान बधांदे न, लिखा करदे, "संदीप खजूरिया जी, थुआढ़े एह् प्रोग्राम देसें परदेसें च बैठे दे डोगरे बड़े चाएं कन्नै दिखदे न। अ'ऊं आपें इस प्रोग्राम गी बड़ी बेसब्री कन्नै बलगदा रौह्ना। परमेश्वर तुसें गी म्हेशा स्वस्थ खुश रक्खन।" ते में आखगा कि तुंदा सैह्योग, तुंदा प्यार और मां बोली डोगरी और उस परमपिता परमेश्वर दा आशीर्वाद बने दा र'वै ते एह् कारवां जेह्ड़ा ऐ निरंतर चलदा रौह्ग और मां बोली डोगरी दा परचम जेह्ड़ा ऐ ऐसे लोकें जि'नें चुक्के दा ऐ उ'नेंगी पेज दे उप्पर लेइयै औगे, उं'दे जीवन दा संघर्ष, परिश्रम, मेहनत तुं'दे कन्नै सांझी करगे। मता मता स्वागत, मता मता सत्कार। ओह्दे बाद विजय पंकु साहब, विजय पंकु साहब उधमपुर दे बड़े बड्डे समाज सेवक न, लिखा करदे न, "जय डुग्गर, जय डोगरी, डोगरें दा मान सम्मान बधाने आह्ले कार्यक्रम मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दा बड़ा बड़ा धन्यवाद, तुं'दा मता मता स्वागत ऐ मंगोत्रा साहब।" धन्यवाद जी, शुक्रिया। विजय पंकु साहब दा बी मता मता स्वागत, मता मता सत्कार ऐ। संतोष कुमारी जी, संतोष कुमारी जी गी अज्ज पूरा उधमपुर, में आखगा कि इंदी समाज सेवा दी बदौलत जानदा ऐ। देविका दी सफाई च। बिल्कुल। देविका, मां देविका जिंदा जिक्र तुसें अक्खरें अक्खरें च में आपे दिक्खे दा इ'नें कि बिना किसी पैसे दे, बिना लोभ लालच दे, मिगी लगदा कि सरकारी मुलाजम जिंदी ड्यूटी ओह् नहीं करदे जिन्नी संतोष होर करदे। संतोष जी, बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत शुक्रिया थुआढ़ा कि तुसें असें इद्धर दिक्खा दे ओ और असें अप्रीशिएट करा दे ओ। मां देविका मैया दी कृपा थुआढ़े उप्पर बनी र'वै। ते बड़ा बड्डा कमेंट तुं'दे लेई लिखे दा ऐ, लिखा दे न संतोष कुमारी होर, "आज के आए हुए मेहमान को मेरा प्रणाम और जय माता दी, जय माता दी, माँ देविका आप पर हमेशा अपना आशीर्वाद बनाए रखें।" ते में संतोष कुमारी जी दा बड़ा बड़ा स्वागत, बड़ा बड़ा सत्कार करना। शशि सदोत्रा साहब तुं'दा स्वागत करा करदे न, साढ़े इलाके दे बड़े बड्डे समाज सेवक न। जी, मेहरबानी, शुक्रिया। और कंब डंगा पंचायत दे सरपंच न, पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे मजबूत मैंबर न और बड़ा प्रोत्साहित करदे न असें, लिखा करदे न, "बहुत बहुत स्वागत जी सुमित मंगोत्रा जी, तुं'दा पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी।" और लिखा करदे न, "इ'नेंगी आखो साढ़ी पार्टी ज्वाइन करी लैन।" बड़ा मन करदा ऐ। ते मैं बड्डे भ्राऽ शशि सधोत्रा जी गी आखगा कि साढ़ा ते पॉलिटिकल मकसद गै निं ऐ, साढ़ा मकसद ऐ मां बोली डोगरी दी सेवा करना और इक जीवन दा संघर्ष जेह्ड़ा ऐ उसी सांझा करना सारें दे कन्नै। मता मता स्वागत, मता मता सत्कार। सन्नी समोत्रा साहब तुंदा स्वागत करा करदे न। ओह्दे बाद पवन पराशर साहब लिखा करदे न, "हमारे भाई सुमित मंगोत्रा जी जिंदाबाद, जिंदाबाद।" शुक्रिया पवन जी। मता मता स्वागत। आकाश वर्मा साहब, आकाश वर्मा साहब, मैं आखगा कि उधमपुर दे प्रसिद्ध रिपोर्टर न। रिपोर्टर न। और इंदी रिपोर्टिंग जेह्ड़ी ऐ ना, उस रिपोर्टिंग दे अस कायल आं। और इंदा इक इक अक्खर जेह्ड़ा ऐ ना, ओह् बड़ा बेशकीमती अक्खर होंदा ऐ। उधमपुर दे बिच निरंतर अपनी सेवा देआ करदे न, लिखा करदे न। ग्रेट सुमित जी, तुंदा मता मता स्वागत ऐ। धन्यवाद आकाश जी, धन्यवाद। सोहन लाल जी, पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे मजबूत मैंबर, मेरे बड्डे भ्राऽ। और मैं तुसें सनाई देआं कि साढ़े डीडीसी टिकरी आशु शर्मा जी दे एह् पतिदेव न और तुंदा स्वागत करा करदे न, लिखा करदे न, "सुमित जी दा मता मता स्वागत ऐ।" शुक्रिया जी, शुक्रिया। पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर। धन्यवाद जी। मैं बड्डे भ्राऽ सोहन लाल जी दा मता मता स्वागत, मता मता सत्कार करना। सुभाष बैगड़ा साहब लिखा करदे न, "सुमित मंगोत्रा जी, जय श्री राम।" जय श्री राम जी, तुंदा मता मता स्वागत। विक्रम शर्मा साहब जय श्री राम लिखा करदे न, तुंदा स्वागत करा करदे न। पंडित राकेश शास्त्री जी जय श्री राम लिखियै तुंदा मता मता स्वागत सत्कार करा करदे न। ते मते सारे कमेंट आए दे न जि'नेंगी मैं पढ़ी निं सकदा। जि'नें नेईं पढ़ी सकदे तुस, मैं अपने इद्धरों ही आखना, जिंदे कमेंट आए दे, जेह्ड़े लाइक करा दे, मैं सारा हत्थ जोड़ियै शुक्रिया करना। और मेरे इस प्रोग्राम च मेरे कोला कोई भुल चुक होई होग ते मैं माफी मंगङ, अगर मेरे कोला कुछ ठीक नेईं बलोआ होग। ते एह्दे कन्नै ही मैं संदीप होरें गी आखङ कोई होर सवाल जवाब कोई। सुमित जी, एह् दर्शक जेह्ड़े न ना, एह् दर्शक हर आई दी शख्सियत दा मान बधांदे न उंदी समाज सेवा दे प्रति, क्योंकि जो तुसें कीते दा ऐ। अज्ज तुसें पैह्ले गै जेह्ड़ी गल्ल कीती ही ना, हून उस गल्ल पर आई जन्ने आं कि सुलक्षणा खजूरिया जी, जी। तुंदियां धर्म पत्नी, और तुसेंगी उंदा सैहयोग और उ'नेंगी तुंदा सैहयोग, तुंदा पारिवारिक जेह्ड़ा पूरे दा पूरा परिवार ऐ, ओह् सारे दा सारा समाज सेवा दे बिच लिप्त ऐ। अस दिक्खा करने आं कि पति बी समाज सेवा दे बिच और पत्नी बी समाज सेवा दे बिच। जी। और बड़े बड्डे मार्जिन दे कन्नै ओह् उधमपुर दे बिच, जिला उधमपुर दे बिच जिसलै जिला कौंसल साढ़ी एह् बनी, साढ़ी म्युनिसिपैलिटी जिसलै बनी ते ओह्दे बिच सारें कोला बड्डे मार्जिन दे कन्नै ओह् जित्तियां। जी। एह्दे पिच्छे तुंदी समाज सेवा दा इक कड़ा परिश्रम हा, लोकें दे बिच इक बनी दी पहचान ही। किस तरीके दे कन्नै तुसें एह् पहचान बनाई? दिक्खो संदीप जी, मैं ते एह् आखङ कि मिगी पूरे जिले च, मिगी कोई रामनगर चनैनी दा बी रातीं फोन करग ते, और आए बी होने केई बारी, ते मेरी कोशिश रेही होग कि मैं फोन, तुस बी कदें कुसै बी, मैं हून चैनल च आखना कि कोई बी मिगी रातीं अद्धी रातीं बी फोन मारियै दिक्खेआ, मेरा फोन साला पैह्ली गल्ल कि दिनें खबरै बंद होई जाए, बैटरी डैड होई जाए, रातीं मेरा फोन कदें बंद नहीं होंदा। क्या बात। और केई बारी मिगी मेरी धर्म पत्नी ने आखेआ होना जी। कि तुस बड़े थक्के दे ते 2 घैंटे बंद, मैं आखेआ एह् नहीं बंद होना। जी। कि रातीं कुसै गी, जि'नेंगी साढ़े धोड़ी उम्मीद ऐ कि एह् बंदे कम्म आङन, रातीं कोई इमरजेंसी बनी जाए, जी। अस कुसै दे कम्म नहीं आङन, मिगी लगदा कि असें अपने आप गी कदें माफ नहीं करी पाना। जित्थै तकर तुसें आखेआ कि जेह्ड़ा इन्ना ज्यादा वोट लेआ, मैं ते जिले उधमपुर दी गल्ल करङ कि अस, मेरी कोशिश होंदी जिद्धर कोई बुलाग, लेकिन वार्ड नंबर 5 दी मैं गल्ल करङ कि इन्ना सारा वोट मिलेआ, ओह्दे लेई इक ते मैं आखङ कि मेरे वार्ड च मैं सनां कि कुसै एह् नहीं दिक्खेआ कि केह्ड़ी पार्टी, केह्ड़ा केह्, उ'नें दिक्खेआ कि इक प्यार मुहब्बत, जी। बजुर्गें, जेह्ड़े साढ़े वार्ड दे बजुर्ग हे, उ'नें अपना आशीर्वाद दित्ता, जेह्ड़े यंग तबका हा उ'नें अपना प्यार दस्सेआ और सारे लोकें मिलियै इन्ने सारे वोट दित्ते। मैं पैह्ले बी आखेआ कि अस, मेरी लाड़ी गी जेह्ड़े इन्ने वोट मिले दे, अस उं'दे लोकें दे एहसान नहीं अस कदें मकाई सकने, उं'दे कर्जे थल्लै दबोए दे, वोटें दा कर्जा होंदा इक एह्। जी सर। और इस करियै कोशिश इ'यै होनी चाहिदी कि मैं अपनी धर्म पत्नी दी गल्ल करां तां जिन्ने बी लोक नुमाइंदे जेह्ड़े जित्तियै आंदे न, लोक अगर उ'नेंगी वोट पांदे न, लोकें गी इक बड़ा भरोसा होंदा कि मैं वोट पाना ते मिगी कदें कोई कम्म पेई जाग ते एह् मेरे कम्म आग। ते असें लोकें दे दिलै च इ'यै रक्खना चाहिदा कि अगर लोकें असेंगी वोट दित्ते दे, असें उं'दी उम्मीदें पर खरा उतरना। और जेह्ड़ा 1000 वोट तुस आखने कि'यां एह् मिलेआ, ते मैं तुसेंगी सनां कि सिद्धे तरीके कन्नै कोई एह्दी मिगी वोट पौने, मैं कोई दिक्खने बड़ा शैल ऐ, ऐसा किश नहीं होंदा। तुसें लोकें दे दिलें च जगह बनानी पौंदी, जी। लोकें दे कम्म करने पौंदे, तुसें दिन रात नहीं दिक्खना। केई बारी ऐसे हालात बनी जंदे कि तुसें दिक्खना कि मेरे परिवार च कोई बमार ऐ, जी। मिगी कोई अपनी परेशानी ऐ, लेकिन लोक इक आखा दे कि साढ़े कन्नै फलानी जगह चलो। जी। ओह् इम्तिहान दा मौका होंदा, तुसें फिर परिवार गी आखना, "तुस बैठो ते मैं पैह्ले इं'दे कन्नै होई आं।" एह् चीजां करगे ते मिगी लगदा कि वार्ड च केह्, डिस्ट्रिक्ट च बी हाईएस्ट वोट कुसै बी मिली सकदे। क्या बात। बस इ'यै होना चाहिदा कि दिलै इक सच्ची नेक नीयत कन्नै लोकें दे कम्म करने दा जज्बा होना चाहिदा। दूई गल्ल में एल्लै इस मौके पर जरूर आखङ कि तुस सारे लोकें गी, तुस सारे लोक खुश बी निं होंदे। बिल्कुल सच्चाई। अस छे लोकें कन्नै जागे, पंजें दे कम्म होङन, इक दा कम्म नेईं होग, ते केई बारी लोक नराज बी होंदे, लेकिन असें उं'दी नराजगी बी झल्लनी पौंदी। ते बस दिल साफ रक्खियै, ईमानदारी, नेक नीयत कन्नै चलदे चलो, मिगी लगदा कि उप्पर आह्ला किसे चीज दी कमी नेईं औन देग। क्या बात है। और इक बेहतरीन सनेहा ऐ कि छे लोकें दा कम्म करगे, पंजें दा कम्म करगे ते छेमें दा नेईं होग ते नराजगी होई जंदी कुसै गी। में सारें गी आखगा कि अपनी योग्यता दे अनुसार, अपने सक्षम बल दे कन्नै निरंतर समाज सेवक अपना कम्म करा करदे होंदे न, जि'यां कि सुमित होरें सनाया ऐ। लेकिन असें उ'नें पंजें कम्में गी कदें बी अंडर एस्टिमेट नेईं करना चाहिदा। असें उ'नेंगी बी दिक्खना चाहिदा कि किन्नी योग्यता दे कन्नै इ'नें पंज कम्म कीते न। और सबर हमेशा जेह्ड़ा ऐ, इंसान ने जेह्ड़ा ऐ, ओह् करना चाहिदा। और सुमित जी, इक बड़ा बड्डा कमेंट आया और तुं'दे आह्ला लेखा कि इक जोशीले और टकोह्दे समाज सेवक दा कमेंट तुं'दे लेई आए दा ऐ, रोहित सेठी साहब। रोहित सेठी साहब उधमपुर दे इक, में आखगा कि बड़े गै नौजवान और तुं'दे आह्ला लेखा टकोह्दी गल्ल करदे न। समाज च बड़ा अच्छा कार्य करा दे न। क्या बेहतरीन कम्म करा करदे न। उस मां दी रक्षा दे लेई लग्गे दे न, जेह्ड़ी मां सारें दी इसलै आराध्य ऐ, सारें गी दुद्ध पान करांदी ऐ ओह्। बहुत सराहनीय कार्य करा दे न। और दिन रात इक तुं'दे आह्ला लेखा करदे न, लिखा करदे न, "ग्रेट पर्सनैलिटी श्री सुमित मंगोत्रा जी बहुत ही अच्छे इंसान हैं।" तुं'दा स्वागत करा करदे न। रोहित सेठी जी, मेरे छोटे भ्रा, बहुत बहुत मेहरबानी, शुक्रिया। और अस अच्छे न, सेठी होर तारीफ करा दे, क्योंकि रोहित सेठी होर भी बहुत ही बढ़िया कम्म करा दे। क्या बात। तां करियै अच्छा। क्या बात है, बहुत बेहतरीन। मैं रोहित सेठी साहब दा मता मता स्वागत, मता मता सत्कार करना और रोहित जी, तुं'दे जज्बे गी भी सल्यूट करना कि तुसें इक जज्बा जगाए दा ऐ, इक नमीं चेतना जगाई दी ऐ। गौ माता सारें दी जननी ऐ, हर इक गी, कुसै दे कन्नै मतभेद नहीं करदी ऐ, सारें गी अपना दुद्ध पान करांदी ऐ, सारें गी सक्षम बल प्रदान करदी ऐ। ऐसी सारें दी भावना तुसें जेह्ड़ी ऐ ओह् जगाई दी ऐ। मता मता स्वागत, मता मता सत्कार। मंगोत्रा साहब, साढ़ा कार्यक्रम 1 घैंटे दा होंदा ऐ, बड़ी सारी चर्चा होई और उस चर्चा दे बिच असें दिक्खेआ कि तुंदियां गल्लां जेह्ड़ियां न, बड़ियां टकोह्दियां गल्लां न। मन ते नहीं करा करदा कि अज्ज दा कार्यक्रम अस खत्म करचै, लेकिन समें समें दी पाबंदी ऐ। समें दा जेह्ड़ा आदर करना सफलता दी कुंजी होंदी ऐ। दो सवाल तुंदे कन्नै होर करने न जी। और जेह्ड़े कि मकसद ऐ कार्यक्रम दा। मंगोत्रा साहब, कार्यक्रम 1 घैंटा असें कीता और मते सारे साढ़े दर्शक, डुग्गर प्रदेश गै पूरा असेंगी दिक्खा करदा ऐ इसलै, ते सारी चर्चा साढ़ी मां बोली डोगरी दे बिच होई। अज्ज डोगरी मां बोली दी गै पहचान ऐ कि सुमित मंगोत्रा होर प्रसिद्ध न पूरे डुग्गर प्रदेश दे बिच। थुआढ़ा नांऽ ऐ। अज्ज तुसें अगर जित्त हासिल कीती, इक बड़ा बड्डा मार्जन हासिल कीता, ते ओह् बी तुंदी बोली दा ओह्दे बिच बड़ा बड्डा, मैं समझी सकना कि सैहयोग ऐ। ठीक आखा दे। लेकिन अज्ज मंगोत्रा साहब, अस दिक्खने आं कि मते सारे लोक जेह्के न, ओह् डोगरी थमां दा छिंडा करदे न। मां बोली डोगरी, जेह्ड़ी कि साढ़ा इक मान सम्मान ऐ, ओह्दे थमां छिंडा करदे न। खासे तौर दे उप्पर अपने बच्चें गी डोगरी कोला दा बड़ा दूर रखदे न, बड़ा परहेज करदे न उ'नेंगी डोगरी बलाने थमां दा। केह् आखना चाहगे, केह् सनेहा देना चांह्दे ओ तुस? दिक्खो, मैं इक्को सनेहा देना चाहांगा इस मसले की, शायद कार्यक्रम शुरू होने कोला पैह्ले मेरी थुआढ़ी इस पर चर्चा भी होई जी। कि अस पंजाब दी गल्ल करचै, अस कश्मीर दी गल्ल करचै, अस श्रीनगर चली जाचै, तुस दिक्खेओ श्रीनगर जेह्ड़े मोस्ट इंटेलिजेंट लीडर न जेह्ड़े, जी। मिगी लगदा कि उंदी हर भाशा च, खास कर मिगी लगदा कि इंग्लिश च बड़ी जबरदस्त पकड़ ऐ। बिल्कुल। लेकिन तुस दिक्खेओ, कोई भी प्रोग्राम होंदा, बड्डे कोला बड्डा जलसा जलूस होऐ, लेकिन ओह् अपनी कश्मीरी च गल्ल करदे न। बिल्कुल सच्चाई। पंजाब च चली जाओ, बड्डे कोला बड्डा ब्यूरोक्रेट होग, अपना कोई ऑफिशियली प्रोग्राम होग, उद्धर ओह् इंग्लिश च गल्ल करग, लेकिन मैक्सिमम ओह् पंजाबी च गल्ल करदे न। इद्धर असेंगी लगदा कुतै ना कुतै, मैं अपनी बी गल्ल करङ, कुतै ना कुतै असेंगी लगदा कि डोगरी च हून मैं इद्धर भाशन देआं कि नेईं, लोक नेईं बोलदे। मैं अपनी बी गल्ल करङ, सब तों पैह्ले कुसै गी किश आखने कोला पैह्ले अपने आप गी दिक्खो। मिगी लगदा कि मैं बी कुतै ना कुतै, असेंगी इस करी लगदा कि यार, कोई डोगरी, चार बंदे बैठे दे, सारे हिंदी बोला दे ते मैं बी हिंदी च बोलना। मिगी लगदा कि एह् चीज असें दूर करनी चाहिदी कि डोगरी साढ़ी जेह्ड़ी इक भाशा ऐ और इन्नी मिट्ठी भाशा ऐ, इसी डोगरी गी मैं अज्ज थुआढ़े इद्धर बैठे दे इ'यै मैसेज देंग कि असें अज्ज कोला गै, मैं ते इक प्रण लैना कि असें ज्यादातर जिस जगह असेंगी लगदा कि कोई ऐसे लोक बैठे दे डोगरी जि'नेंगी समझ नेईं आंदी, जी। उत्थै ते हिंदी बोलो। बिल्कुल। ज्यादातर लोकें असें हिंदी बी बोलो, ओह् बी साढ़ी भाशा ऐ, इंग्लिश बी बोलो, लेकिन असें जिद्धर अस जन्म स्थान ऐ साढ़ा, अस डुग्गर वासी, अस मशहूर आं, असें डोगरी जरूर बोलनी चाहिदी। और कन्नै-कन्नै अपने बच्चें गी अस हिंदी सखाचै, इंग्लिश सखाचै, लेकिन अगर जरूरत पवै, अगर बच्चे कन्नै डोगरी च गल्ल करचै, ते एह् निं होऐ बच्चा अग्गुआं हस्सै, उसी समझ गै निं आवै। अपने घरै दे बच्चें गी डोगरी जरूर सखाओ, ताकि अस अपनी जेह्ड़ी डोगरी भाशा गी प्रमोट करी सकचै। जि'यां कि में पैह्लें आखेआ, कश्मीर च गल्ल करचै, पंजाबी च गल्ल करचै, एह्दे बाह्र चली जाचै अस, तमिल च जेह्ड़े लोक न, ओह् तमिल च गल्ल करदे न। जिंदी-जिंदी यानी अलग-अलग भाशा न, अपनी भाशा च गल्ल करदे, लेकिन कुतै ना कुतै साढ़े डोगरे जेह्ड़े शर्म करदे न। शर्म आह्ली कोई गल्ल निं ऐ। मिगी लगदा कि सारी भाशाएं च अगर कोई मिट्ठी ते बधिया बोल्ली ऐ, ओह् डोगरी ऐ। क्या बात है, क्या बात है, बेहतरीन, अद्भुत। हून आखगा कि अविश्वसनीय। क्या सोच ऐ। और इक मैं आखगा कि ऐसा सनेहा दित्ता ऐ, क्योंकि टकोह्दी गल्ल करने दे माहिर सुमित मंगोत्रा साहब ने, उ'नें सनाया कि भाशा कोई बी सिक्खो, भाशा कुसै दे कन्नै साढ़ा कोई मतभेद निं ऐ। हिंदी ते साढ़ी राष्ट्र भाशा ऐ, ओह् ते साढ़े लेई आदर दा भाव ऐ और साढ़ी राष्ट्र भाशा ऐ, लेकिन मां बोली डोगरी साढ़ी मां ऐ, साढ़ी जननी ऐ। अस डुग्गर प्रदेश दे बसनीक आं, एह्दे कण-कण दा कर्जा साढ़े उप्पर ऐ। और असेंगी लोड़चदा ऐ कि अस मां बोली डोगरी दा कन्नै गै अपना संबोधन करचै। और जिसलै बी अस कुसै बी प्रदेश दे बिच जाइयै डोगरी बोलगे ते साढ़ा सिद्धा उत्थै जाइयै लोकें दे कन्नै साक्षात्कार होई जाना कि एह् बंदा जेह्ड़ा डुग्गर दा बसनीक ऐ, और सिद्धा उ'नेंगी पता लग्गी जाना। ते अस कोई बी भाशा सिखचै, ओह् ते अच्छी गल्ल ऐ, असें ज्यादा कोला ज्यादा, मतियां थमां मतियां भाशां सिक्खनियां चाहिदियां, लेकिन सर्वोपरि जेह्ड़ी ऐ, ओह् अपनी मां बोली डोगरी रक्खनी चाहिदी, क्योंकि एह् साढ़ा मान ऐ, सम्मान ऐ, साढ़ा स्वाभिमान ऐ। असें अपना स्वाभिमान अगर जिंदा रक्खना ऐ, ते सुमित होरें बड़ा बेहतरीन आखेआ ऐ कि मां बोली डोगरी असें बोलनी चाहिदी, और खास तौर उप्पर अपने बच्चें गी बलाइयै उं'दा लक्ष्य जेह्ड़ा ऐ, ओह् डोगरी मां बोली कन्नै साधना चाहिदा। क्या बेहतरीन तुसें गर्व कन्नै अस आखचै कि अस डोगरे न। क्या बात ऐ, ओह् आखदे बी है ना, अस डोगरे आं, आखने आं शाना कन्नै, असें जित्तियां न जंगां घमसाना कन्नै। घमसाना कन्नै। क्या बात ऐ। असें सौखा जेह्ड़ा ऐ ना, सौखा संघर्ष नेईं जेह्ड़ा ऐ कीते दा ऐ, असें बड़ा औखा संघर्ष कीते दा। असें केह् करना ऐ? मैं आखगा कि असें केह् करना ऐ? बड़े बजुर्ग जेह्ड़े न, उ'नें संघर्ष करियै डुग्गर प्रदेश गी ऐसा सजाए दा, असेंगी ऐसी रौनक दित्ती दी ऐ, ओह्दे बिच मां बोली असेंगी सौगात मिली दी ऐ। एह् साढ़ी इक विरासत ऐ, इसी असें बड़े गर्व दे कन्नै बोलना चाहिदा। सुमित जी, आखिरी सवाल इक सनेहा दा, क्योंकि इक-इक सवाल दे विच तुसें बेहतरीन सनेह जेह्ड़े न, ओह् दित्ते न। सुमित जी, आखिरी सवाल आई जंदा पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर आधारित। पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी अज्ज 109वां भाग करा करदा ऐ। और एह् 108 भाग डुग्गर प्रदेश दी बक्ख-बक्ख शख्सियतें दे कन्नै, जि'नें मां बोली डोगरी दा परचम उच्चा करियै जां डुग्गर प्रदेश दे विच तुं'दे आह्ला लेखा समाज सेवा देइयै जेह्ड़े अपना कर्तव्य नभा करदे न, उ'नेंगी अस पेज दे मंच दे उप्पर लेइयै आए, उं'दे जीवन दा संघर्ष, परिश्रम, मेहनत अपने दर्शकें कन्नै सांझी कीती। ते 109वें भाग दे विच असें तुं'दे जीवन दा जेह्ड़ा संघर्ष हा, उसी खंगालने दा प्रयास कीता और कोशिश कीती साढ़े दर्शकें तक्कर पुज्जै ओह् टकोह्दी गल्ल जेह्दे तुस माहिर ओ। तुसें गी साढ़ा एह् प्रयास, पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दा कैसा लग्गा, अपने अक्खर जरूर रक्खो। कि संदीप जी, पेज मेरी जान डोगरी, पेज मेरी शान डोगरी, मैं अक्खर रक्खने आस्तै मेरे कोल, मैं आखां कि मेरे कोल अक्खर ही नहीं हैन। मिगी इन्ना बधिया लग्गेआ। और मैं एह् जरूर आखङ, मैं ज्यादा गल्लां नहीं आखङ कि मैं जेह्ड़े लोक मेरे, जेह्ड़े मेरे चाह्ने आह्ले, मेरे छोटे भ्राऽ, मेरे बड्डे भ्राऽ, जे बी जेह्ड़े दिक्खा दे न, मेरी भैनां, मेरी माताएं, जेह्ड़े बी दिक्खा दे न, मैं सारें एह् आखङ कि डोगरी, जि'यां मैं आखेआ कि प्रमोट करने आस्तै सारें कोला पैह्लें असें अपने घरा शुरुआत करनी चाहिदी। और एह् बी इक बहुत बधिया माध्यम ऐ जेह्ड़ा संदीप होरें शुरू कीते दा ऐ। अज्ज कोला एह् जेह्ड़े लोक ने, अपने इसी पेज गी सब्सक्राइब करो। और मैं जरूर चाहंग कि एह् 109वां भाग, जित्थै कि मिगी इक मौका मिलेआ इद्धर आने दा, एह्दे कोला पैह्ले ते जां इस कोला अग्गें जिन्ने बी मेरे आंगर कोई समाज सेवक जां जेह्ड़े बुद्धिजीवी इद्धर आनगे, ते साढ़े सारें दा फर्ज बनदा कि अस उं'दा एह् सुनचै बी। इक ते होना सुनने कन्नै असेंगी पता चलना डोगरी दे बारे च सारे अपने-अपने अलग-अलग ख्याल रक्खने, और पेज गी लाइक ते सब्सक्राइब करने कन्नै केह् होना कि मते सारे लोक इस पेज कन्नै जुड़न, ताकि एह् बी इक जरिया बनै कि लोकें तोड़ी साढ़ी जेह्ड़ियां कुछ ऐसी गल्लां न, कुछ ऐसे प्रसिद्ध स्थल न जेह्ड़े शायद मिगी बी निं पूरे पता होन, लेकिन इद्धर मेरे आंगर कोई अलग-अलग आग, कुसै अपनी गल्ल रक्खनी, कुसै कनेही गल्ल रक्खनी, मती सारी चीजां सिक्खने गी मिलनियां। और मिगी लगदा कि इस पेज दे माध्यम कन्नै इक डोगरी जेह्ड़ी साढ़ी, असेंगी लगदा कि कुतै ना कुतै पिच्छे र'वा दी, असें इक डोगरी भाशा गी मजबूती देने दा इक, मिगी लगदा कि बहुत बधिया अगर कोई अग्गें इक प्लेटफार्म ऐ, ते ओह् एह् संदीप होरें जेह्ड़ा पेज शुरू कीते दा। ते में आखिर च इ'यै आखङ कि संदीप हुंदा ते इं'दी पूरी टीम दा दिल दी गैहराइयें कन्नै शुक्रिया करना कि जि'नें इक मेरे जेह् मामूली आदमी गी क्या बात। अपने इद्धर बुलाइयै अपने विचार रक्खने दा मौका दित्ता और कुछ गल्लां मेरे कोला सुनियां और कुछ मिगी बी इं'दे कोला सिक्खने दा मौका मिलेआ। बहुत बहुत धन्यवाद दिल दी गैहराइयें कन्नै संदीप हुंदा। और जेह्ड़े लोक लाइव जुड़े दे हे, जि'नें साढ़ी गल्लां सुनियां और अपने कमेंट दित्ते, हत्थ जोड़ियै में सारें दा दिल दी गैहराइयें कन्नै इक बार फिर धन्यवाद करना। क्या बात है। और में आखगा कि बड़े गै अनमोल अक्खर जेह्ड़े न, ओह् सुमित होरें पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे लेई रक्खे न। और सुमित जी, अस बी तुसें गी पूरा निश्चय दिन्ने आं इस गल्ल दा कि एह् कारवां जेह्ड़ा ऐ ना, एह् इस्सै तरीके दे कन्नै जेह्ड़ा ऐ निरंतर चलदा रौह्ग। और समें-समें पर असें तुसें गी बी तकलीफ देनी ऐ। जरूर, जरूर। कि क्योंकि मां बोली डोगरी दी सेवा जिन्नी होई सकग, असें सारे जने रलियै करनी ऐ। करनी ऐ। क्योंकि मां बोली डोगरी गी असें केह् प्रोजेक्ट करना, मां बोली डोगरी दे प्रति ते ओह्दे बदौलत ते अस प्रोजेक्ट होआ करने आं। बिल्कुल। अज्ज में सुमित जी तुसें गी सनाई देआं कि 109वां भाग करा करना ऐ। कु'न जानदा हा संदीप गी? एह् पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी और मेरी मां बोली डोगरी दा गै आशीर्वाद ऐ कि अज्ज घर-घर दे बिच इक बेहतरीन तुं'दी जेही शख्सियतें दा साक्षात्कार करवाने दा मिगी सौभाग्य जेह्ड़ा ऐ प्राप्त होआ करदा ऐ। ते हून इ'नें अक्खरें दे कन्नै गै असेंगी देओ इजाजत। अगले भाग 110 दे बिच कोई होर शख्सियत, कोई होर हस्ती जिन्नै मां बोली डोगरी दा परचम उच्चा करियै जां डुग्गर प्रदेश दे बिच सुमित मंगोत्रा हुंदे आह्ला लेखा समाज सेवा करियै इक बेहतरीन कर्तव्य नभा करदे होङन, उ'नेंगी पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे मंच दे उप्पर लेइयै औगे। ओल्ले तक दा मिगी संदीप खजूरिया गी और प्रसिद्ध समाज सेवक सुमित मंगोत्रा जी गी देओ इजाजत। जय हिंद, जय डुग्गर, जय मां बोली डोगरी।